नमस्कार मेरे डुग्गर प्रदेश दे मेरे मित्रो, मेरे दोस्तो और डोगरी प्रेमियो। मित्रो, अज्ज दे इस कार्यक्रम 146 भाग दे विच तुंदा मता मता स्वागत, मता मता सत्कार ऐ। ते सारे थमां पैह्ले सारे डोगरी प्रेमियें गी, सारे भारतवासियें गी कृष्ण जन्माष्टमी दियां मतियां मतियां मुबारखां, मतियां मतियां बधाइयां। ते मित्रो, अज्ज दे इक सनेहा भाग दे विच अस जिस शख्सियत, जिस हस्ती दे कन्नै अस तुंदी मलाटी करवान लगे आं, ते मैं आखगा कि समाज सेवा दा इक अद्भुत और हैरानगी भरा इक विवरण, इक अनोखा तरीका जेह्ड़ा ऐ, अज्ज दी आई दी शख्सियत दे राहें असें तुंदे समक्ष रखने दा जेह्ड़ा ऐ प्रयास करना ऐ। इक बेहतरीन समाज सेवा डुग्गर प्रदेश दे विच करियै, लोकें दी सेवा करियै अपने आप गी जेह्ड़ा ऐ, मैं आखना कि इक बेहतरीन तरीके दे कन्नै स्थापित कीते दा ऐ साढ़ी अज्ज दी आई दी शख्सियत ने, जिंदे कन्नै अज्ज तुंदा असें साक्षात्कार करवाना ऐ। तां सारें कोला पैह्ले मैं तारुफ करवां तुंदा अज्ज दी आई दी शख्सियत, अज्ज दी आई दी हस्ती दे कन्नै। तां साढ़े उधमपुर जिले दे उधमपुर शैह्‌रे दे बिच संस्थापक ने दिव्यांग आश्रम दे श्री परशोत्तम कुमार शर्मा जी। परशोत्तम जी, तुंदा ग्रुप मेरी जान डोगरी, मेरी शान डोगरी दे उप्पर मता मता स्वागत, मता मता मलाल ऐ। धन्यवाद जी, बहुत बहुत शुक्रिया। ते मैं सारे दर्शकें गी सनाना चाहगा कि अपने जीवन दे विच मतियां सारियां परेशानियां न, मतियां सारियां दिक्कतां न, लेकिन उ'नें सारी दिक्कतें गी दरकनार करियै अज्ज इक बेहतरीन समाज सेवा, और मैं आखगा कि अद्भुत समाज सेवा करियै जेह्ड़ा ऐ अज्ज लोक हित दे विच अपना कर्तव्य नभा करदे न परशोत्तम कुमार होर। अग्गें चर्चा दे विच चलदे चलदे तुसें गी सारा पता लग्गी जाना। तां परशोत्तम जी, इक सनेहा कार्यक्रम दे बारे च तुसें गी अस सनाचै ते एह्दा अज्ज अस 146वां भाग जेह्का ऐ ओह् करन लगे आं। 145 भाग डुग्गर प्रदेश दी बक्ख-बक्ख हस्तियें दे कन्नै, जिनें मां बोली डोगरी दा परचम उच्चा करियै जां डुग्गर प्रदेश दे विच किसे किस्म दी समाज सेवा देइयै तुंदे आह्ला लेखा जेह्ड़े अपना कर्तव्य नभा करदे न, उ'नेंगी अस इस मंच दे उप्पर लेइयै आए, उंदे जीवन दा संघर्ष, परिश्रम, मेहनत जेह्ड़ी ऐ अपने दर्शकें दे समक्ष रक्खी। ते 146वें भाग दे विच अज्ज कोशिश करनी ऐ कि तुंदे जीवन दे बारे च, तुंदे संघर्ष दे बारे च जानचै, उसी खंगालियै अपने दर्शकें तक दा पजाचै। ते सारी गल्ल कत्थ ते तुसें गी पता गै ऐ, क्योंकि साढ़ा मकसद मां बोली डोगरी ऐ, ते सारी गल्ल कत्थ जेह्ड़ी ऐ ओह् मां बोली डोगरी दे विच करनी ऐ। ते अगर इजाजत होऐ तां शुरू करचै कार्यक्रम। जी जी महाराज जी, बहुत बहुत धन्यवाद थुआढ़ा महाराज। सारें कोला पैह्लें जन्माष्टमी दियां तुसें बहुत बहुत हार्दिक बधाइयां। ते थोह्ड़ा जेहा इक जन्माष्टमी उप्पर तोहफा साढ़ा स्वीकार करो तुस। क्या बात है जी, मता मता अस मलाल करने आं। और इक इ'नें इस्सै गुलदस्ते दे आह्ला लेखा, इ'नें फुल्लें दे आह्ला लेखा तुस जि'यां सारे लोकें दा जीवन महका करदे ओ, इस्सै तरीके दे कन्नै, सक्षम तरीके दे कन्नै लोकें दी सेवा करदे र'वो। साढ़े हर इक ग्रुप दे मैंबर दी तरफ दा तुसें गी जन्माष्टमी दियां मतियां मतियां मुबारखां, मतियां मतियां बधाइयां। तां परशोत्तम जी, अज्ज दे कार्यक्रम गी शुरू करने दी तुसें इजाजत दित्ती ऐ, ते लाओ मेरे दोस्तो, मेरे मित्रो और डोगरी प्रेमियो, शुरू ऐ कार्यक्रम इक सनेहा दा भाग 146। पैह्ला सवाल, इक समाज सेवक, बेहतरीन समाज सेवा दी रूपरेखा रखने आह्ले परशोत्तम कुमार हुंदे कन्नै। परशोत्तम जी, अस जानना चाह्न्ने आं कि इक बेहतर समाज सेवा दा जज्बा लेइयै अज्ज तुस उधमपुर शैह्‌रे दे विच जेह्ड़ा ऐ ओह् र'वा करदे ओ, लेकिन तुंदा जन्म स्थान कुत्थै ऐ? कुस मिट्टी दे विच तुंदा जन्म होया, जित्थै तुसें जन्म लैता और बचपन दियां खेढां खेढी दियां जिस मिट्टी दे विच? ते ओह्दे कन्नै गै पैह्ले सवाल दे विच तुसें सनाना ऐ अपने माता पिता दे बारे च, उ'नें शख्सियतें दा नां जिंदे आशीर्वाद दे कन्नै अज्ज इक बेहतर उंदे संस्कारें दा सदुपयोग तुस करा करदे ओ। अपने माता पिता दा नां जेह्ड़ा साढ़े दर्शकें कन्नै सांझा करना ऐ, ते ओह्दे कन्नै गै अपने जीवन दी सहयोगनी, मैं समझी सकना कि पत्नी दा सहयोग तुंदे जीवन दे विच बड़ा महत्वपूर्ण ऐ, ते अपनी धर्म पत्नी, जीवन संगनी दा नां बी जेह्ड़ा ऐ तुसें साढ़े दर्शकें गी सनाना ऐ। बहुत बहुत धन्यवाद संदीप जी। तुसें अज्ज असेंगी इस अपने मंच उप्पर बुलाइयै असेंगी साढ़े उप्पर बहुत बड़ा ऋणी होई गेआ अस थुआढ़े, तुसें असेंगी सद्देआ। मेरा नांऽ पुरुषोत्तम ऐ सर, ते पंचैरी तसील दे ग्रांऽ लटियार दे बिच 28/4/1979 च मेरा जन्म होआ हा। मेरे पिता स्वर्गीय श्री शिवराम जी हे और मेरी माता श्रीमती शीला देवी अज्ज बी इस संसार बिच मेरे इस शरीर दी सेवा करा दियां हां। साढ़ा फर्ज ऐ कि असें माता पिता दी सेवा करनी ऐ, लेकिन साढ़े संजोग ईश्वर गी कुछ होर मंजूर हा ते अज्ज माता साढ़ी सेवा करा दियां। मेरी धर्म पत्नी बंदना देवी जी, उं'दी बजह कन्नै पिछले 11 साल दे जेह्ड़ी में बमारी दे बिच जूझा ना, ओह् असेंगी पूरी सेवा और साढ़ा पूरा जीवन साथी दा जेह्ड़ा आधार होंदा, ओह् निभा करदियां। तो में थुआढ़ा बहुत बहुत धन्यवाद करना कि अस बचपन बिच ते चलो ठीक ऐ, 10वीं तक पढ़े लिखे, बाद बिच भी अच्छा जीवन था। तो अक्तूबर 2014 च इक रस्ते चलदे में थल्लै डिग्गी गेआ, ओह्दे कन्नै चोट लग्गी मेरे शरीर गी और में बेहोश था और मिगी चुक्कियै जेह्ड़ा मेरा परिवार थे, मेरे संबंधी हे, मेरे सारे जेह्ड़े, उ'नें हॉस्पिटल लेआ। हॉस्पिटल उधमपुर दा असेंगी शिफ्ट करी ओड़ेआ जम्मू मैडिकल कालेज। तो त्रीए दिन डाक्टरें एह् घोशित कीता कि एह् तुसें गी रीढ़ दी हड्डी जेह्ड़ी ऐ ओह् चोटिल होई दी और थुआढ़ा जीवन च चलना बड़ा मुश्कल होना। तो 1, 1.5 और 2 साल तक सिर्फ इलाज चलदा रेहा। 2 साल दे बिच क्लियर कीता डाक्टरें, मतलब कि सर एह् बोली लेआ उ'नें कि हून थुआढ़ा जीवन जेह्ड़ा ओह् इक कुर्सी उप्पर और बैड उप्पर गै रौह्ग, थुआढ़ा चलना जेह्ड़ा नामुमकिन ऐ। ते बस पिछले 10 साल दा जेह्ड़ा जीवन ऐ ओह् ऐ इस थोह्ड़ी जेही पीड़ा दायक जेह्ड़ी जिंदगी जीआ ने आं, लेकिन थुआढ़े जैसे लोकें दी प्रेरणा दी बजह कन्नै अस जीवन दे संघर्ष गी अग्गें बढ़ा सकने आं। क्या बात है पुरुषोत्तम जी, अद्भुत शख्सियत हो तुस। में आखना कि हैरान करने आह्ली शख्सियत हो तुस, जिंदे कन्नै मिलियै असेंगी बड़ा गर्व मसूस होआ करदा ऐ, क्योंकि साढ़ा पेज ऐ और पेज दा मकसद ऐ कि आई दी शख्सियत दे राहें इक बेहतरीन सनेहा जेह्ड़ा ऐ ओह् अस अपने दर्शकें तक दा पजाचै, इक बेहतरीन मैसेज सोसाइटी तक जा कि साढ़े जीवन दे केह् मुल्ल न, साढ़े जीवन दे केह् कर्तव्य न। और तुसें सनाया ऐ और सुनियै दिलै गी लग्गेआ ऐ, असें दिक्खेआ ऐ, अग्गें बड़ी चर्चा करनी ऐ। अज्ज असें इस घटना दे उप्पर और तुंदी समाज सेवा दे उप्पर, जिसलै तुसें सनाया कि तुंदा जन्म जेह्ड़ा ऐ ओह् पंचैरी, उधमपुर जिले दे पंचैरी खेतर दे लटियार ग्रां दे बिच होआ। और में सारे दर्शकें गी सनाना चाहगा कि पंचैरी अज्ज कुसै कोला दा अनछपा ग्रां निं ऐ। कुतै में आखगा कि अज्ज मते सारे टूरिस्ट, मते सारे पर्यटक जेह्के न, ओह् पंचैरी जा करदे न। बड़ा गै खूबसूरत पर्यटक स्थल ऐ साढ़ा पंचैरी, जित्थै सांकरी देवता, ओह्दे कन्नै गै मोंगरी लगदा ऐ, मोंगरी मेला, इक बड़ा बहुप्रसिद्ध उप्पर बाबा संखपाल जी दा दरबार ऐ तुंदे लांदर दे बिच। बड़ा खूबसूरत इलाके दे बिच जन्म होए दा ऐ पुरुषोत्तम कुमार जी दा। और इंदे पिता जी दे बारे जिसलै सुनेआ तद बी थोड़ा जेहा दुख लग्गेआ कि तुंदे पिता जी इसलै इस दुनिया दे बिच नहीं हैन, स्वर्गीय श्री शिवराम जी। ते सारें कोला पैह्ले ते साढ़ा जेह्ड़ा ग्रुप दी तरफ दा फर्ज बनदा ऐ कि उस पुण्य आत्मा दी शांति दे लेई अस इक अरदास करचै कि परमात्मा तुंदे पिता स्वर्गीय श्री शिवराम जी गी स्वर्ग दे बिच शांति प्रदान करै, सदैव अपने चरणें दे बिच स्थान उंदी आत्मा गी देऐ और तुंदे पिता जी दा आशीर्वाद परमात्मा दे आशीर्वाद आह्ला लेखा तुंदे पर बने दा रवै। और तुस कुशलता दे कन्नै जेह्ड़ी समाज सेवा करा करदे ओ, निरंतर मजबूती दे कन्नै ओह् समाज सेवा करदे रवो। ऐसी कामना जेह्ड़ा ऐ ग्रुप मेरी जान डोगरी, मेरी शान डोगरी करदा ऐ। ते ओह्दे कन्नै गै तुंदियां माता जी, में आखगा कि तुंदे संघर्ष दे बिच तुंदी माता जी दा बड़ा बड्डा तुसेंगी सैह्योग मिले दा ऐ। अस समझी सकने आं कि रीढ़ दी हड्डी दी चोट और स्पाइनल इंजरी जिसी आखदे न, स्पाइनल इंजरी, जिस इंसान गी स्पाइन दे बिच इंजरी होंदी ऐ, ओह्दी जिंदगी किस किस्म दी होंदी ऐ और ओह्दे परिवार दी जिंदगी किस तरीके दी होंदी ऐ। तुंदी माता जी गी शत शत नमन करने आं अस ग्रुप मेरी जान डोगरी, मेरी शान डोगरी दी तरफ दा, जिनें जन्म देइयै इक ऐसे सपुत्र, में आखगा कि होनहार सपुत्र, जिनें अपने जीवन दे कष्टें गी भुलाइयै लोक हित दे विच कम्म करना अपने जीवन दा लक्ष्य बनाई लैता। ऐसे सपुत्र गी जन्म दित्ता, इक बेहतरीन संस्कार दित्ते। अस तुंदी माता जी दा ग्रुप मेरी जान डोगरी, मेरी शान डोगरी दे उप्पर मता मता स्वागत, मता मता सत्कार करने आं। ते ओह्दे कन्नै गै स्वागत करने आं तुंदियां धर्म पत्नी, जीवन संगनी, अर्धांगिनी श्रीमती वंदना देवी जी दा, क्योंकि वंदना देवी जी दे, मैं आखना कि सैह्योग दे बगैर अज्ज तुंदी समाज सेवा बी अधूरी ऐ। हर किस्म दे कन्नै परिवार गी चलाना और किस तरीके दे कन्नै चला करदियां न, किस तरीके दे कन्नै तुसें गी सैह्योग करा करदियां न, एह् अस समझी सकने आं। अस मता मता स्वागत, मता मता सत्कार करने आं श्रीमती वंदना देवी जी दा। अगर ओह् साढ़ा एह् लाइव टकोह्दा कार्यक्रम दिक्खा करदियां न, ते अस उंदे अग्गें एह् इक विनती बी करने आं कि एह् सैह्योग निरंतर तुस पुरुषोत्तम जी दा करदे रवो, उ'नेंगी इक हौसला, इक प्रोत्साहन दिंदे रवो, क्योंकि इंदी समाज सेवा दी इसलै लोक हित दे बिच, और मैं आखना कि बड़े गै मजबूर लोकें गी जरूरत ऐ, ऐसे मजबूर लोकें गी जरूरत ऐ जिंदे जीवन दे बिच केईं किस्म दियां कठिनाइयां जेह्ड़ियां न, ओह् आई जंदियां न। एह्दे लेई अस चाहगे कि तुस निरंतर पुरुषोत्तम होरें गी इस्सै तरीके दे कन्नै सैह्योग करदियां रवो, इंदा हौसला बधांदियां रवो। मता मता स्वागत, मता मता सत्कार। पुरुषोत्तम जी, एह् ते गल्ल होई, केह् आखदे, तुंदे शुरुआती बचपन कुत्थै और जन्म कुत्थै होया, माता पिता और धर्म पत्नी दे बारे च। हून पढ़ाई दी तुसें गल्ल कीती, जिसलै तुसें सनाया कि तुंदा पढ़ाई दा जेह्ड़ा स्तर ऐ, ओह् 10वीं तक दा रेहा, 10वीं तक तुस पढ़े। नेईं पढ़ी जी, 10वीं अस करी निं सके, वैसे 9वीं तक गै साढ़ी। लेकिन अज्ज अस दिक्खने आं कि जेह्ड़ा समाज सेवा दा जज्बा ऐ तुंदा, ओह् बड़े पढ़े लिखे दे लोकें कोला दा उप्पर ऐ। पढ़ी लिखियै मैं समझी सकना कि ओह् संस्कार जीवन दे बिच आह्नना बड़े मुश्कल न, लेकिन तुस 10वीं तक दा पढ़ियै अज्ज उधमपुर शैह्‌रै दे बिच समाज सेवा दी इक मिसाल कायम करा करदे ओ। इक बेहतरीन समाज सेवा करियै अपना इक कर्तव्य नभाऽ करदे ओ उ'नें लोकें दे लेई जेह्ड़े असमर्थ न अपने जीवन दे बिच। हून अस गल्ल करगे कि पढ़ाई कुत्थुआं दा, कुस स्कूलै थमां शुरू होई दी ही, कुत्थै पढ़े, कुत्थै हा ओह् स्कूल जित्थै विद्यालय दे बिच तुसें पैह्ली थमां 10वीं तक दा शिक्षा हासल कीती दी? सर, मेरी शिक्षा जेह्ड़ी ऐ ओह् गौरमेंट हायर सकैंडरी स्कूल अंदर होई ही, लेकिन साढ़े उस बेल्लै पिता जी थोह्ड़े बमार होई गे और साढ़ी जेह्ड़ी पढ़ाई अद्धे रस्ते च गै छड्डियै ते फिर असें अपने घर गी बचपन बिच गै संभालना पेआ। और उस बेल्लै परिवार दे हालात जेह्ड़े हे ओह् आर्थिक स्थिति ठीक नेईं होने दी बजह कन्नै फिर आपें बी कम्म करना पेआ, क्योंकि पिता जी बमार होई गे ते ओह्दे वास्तै साढ़ी जेह्ड़ी पढ़ाई रस्तै रेही। लेकिन असें पढ़ाई दा जेह्ड़ा सपना हा ओह् अपने भ्राऽ कोला पूरा कराया। और मेरे जेह्ड़े भ्राऽ न श्री राजीव कुमार होर, उ'नें मेरा इक लक्ष्मण, छोटे भ्राऽ न लक्ष्मण आह्ला लेखा उ'नें मेरा साथ नभाया। और असें अपनी पढ़ाई दी जेह्ड़ा दे क्षेत्र बिच असें अपने परिवार गी संपन्न कीता। बाकी सारा परिवार अच्छी शिक्षा कन्नै संपन्न ऐ। और इक शिक्षक जेह्ड़े साढ़े परिवार च दो न, और मेरे निक्के भ्राऽ न, उ'नें बहुत अच्छी पढ़ाई च मेह्नत कीती और उं'दी योग्यता दिक्खियै अज्ज अस अपने आप च प्रसन्न आं कि असें जो कीता, साढ़े आस्तै बी ओह् बड़ी। क्या बात, क्या दूआ आखदा कि माता तीर्थ, पिता तीर्थ, तीर्थ ज्येष्ठ बांधवा, बचने बचने गुरु तीर्थ, तीर्थ साधु विरागतम। तो असें माता पिता और गुरुजन और अपने घर और अपने आस पड़ोस बिच जेह्ड़े बजुर्ग लोक थे, उं'दे कोला कुछ ऐसे इतिहासिक जेह्ड़ियां चीजां असें सिक्खियां हियां कि एह् जीवन दा मोल केह् ऐ और इस जीवन च अस आए की, साढ़ा कर्तव्य केह् ऐ, उं'दे कोला शिक्षा प्राप्त करी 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 साढ़ा चोट दे बाद इक दूआ जन्म मिलेआ। और अज्ज मेरे जो बी कर्म जेह्ड़े अस करा करने न, एह् अपनी कोई, मतलब, निजी जेह्ड़ी ऐ, कोई खास मेह्नत निं ऐ। एह् ईश्वर दी कृपा और बजुर्गें दी जेह्ड़ी ऐ, उं'दा आशीर्वाद दी बजह कन्नै अस जेह्ड़ी ऐ, अज्ज समाज सेवा आस्तै थोह्ड़ी कोशिश, थोह्ड़ा जेहा प्रयास करा ने कि कुसै दुखी मन गी थोह्ड़ा जेहा अस संतुष्ट करी सकचै और ओह्दे मूंह बिच इक छोटी जेही मुस्कान लेआई सकचै। एह् इक छोटा जेहा प्रयास ऐ। क्या बात है, सल्यूट है पुरुषोत्तम जी तुसें गी और तुंदे जज्बे गी। क्या बेहतरीन, क्या बेहतरीन परिभाशा समाज सेवा दी तुसें रक्खी ऐ। और तुंदा इक इक अक्खर जेह्ड़ा ऐ ना, ओह् जीवन दे विच बदलाव आह्नने आह्ला ऐ, जीवन दे विच इक बेहतरीन जागृति आह्नी सकदा ऐ। हून अस गल्ल करचै तां स्पाइन इंजरी, जेह्ड़ी रीढ़ दी हड्डी दी चोट जेह्ड़ी ऐ, एह् जिसलै जीवन दे बिच लग्गी, कैसा जीवन होई गेआ? केह् जीवन दे बिच उसलै सोच आई जिसलै तुसें गी पता लग्गेआ कि एड्डा बड्डा हादसा जेह्ड़ा ऐ, एह् मेरे कन्नै बीती चुके दा ऐ? केह् एज ही उसलै तुं'दी, केह् उम्र ही उसलै जिसलै एह् चोट तुसें गी लग्गी? और उसलै दमाग दे बिच केह् केह् सर्कमस्टांसिस जेह्ड़े हे, केह् केह् सोचां जेह्ड़ियां बीतदियां हियां? जी जनाब, ऐसा है कि जिसलै मेरी उसलै उम्र जेह्ड़ी ऐ, ओह् 33 साल उम्र ही जिसलै मिगी चोट लग्गी। तो जिस बेल्लै डाक्टरें ने एह् क्लियर कीता कि हून जीवन दे बिच थुआढ़ा अद्धा शरीर कम्म निं करग, अद्धा शरीर ते चला दा, अद्धा शरीर कम्म निं करग, ओह्दे बाद बड़े बुरे बुरे ख्याल आए। कुछ 6 म्हीने, 1 साल तक बुरे इक्कै ख्याल आंदे कि हे ईश्वर, असेंगी मृत्यु देओ, जां हे, मतलब, अस कोशिश करदे कि अपने आप गी खुद जेह्ड़ा समाप्त करी ओड़चै। ऐसे ऐसे ख्याल होने दे नाते चलदे चलदे इक दिन मेरे गुरुजन पंडित भूषण कुमार जी, जि'नें मेरे सामान्य जीवन दे बिच बी इस समाज बिच इक अच्छा बर्ताव करने आस्तै जेह्ड़ी उ'नें प्रेरणा दित्ती दी, उं'दे कोल में 8 साल शिक्षा ग्रहण कीती दी, संस्कृत दी शिक्षा ग्रहण कीती दी, कर्मकांड दी शिक्षा ग्रहण कीती दी। उ'नें मिगी आखेआ कि बेटे, मृत्यु कोई हल निं ऐ। इस जीवन बिच उन्ना गै जीना जिन्ना असें पिछले जन्म दे कर्म दे अनुसार जो असेंगी लेखा जोखा इत्थै देना, अपने कर्म भोगने, सुख और दुख एह् भोगना पौने, ओह्दे कोला पैह्लें मृत्यु निं औनी। एह्दे वास्तै अपने शरीर गी, जेह्ड़ा घायल शरीर गी, इसी भुल्लियै दिक्खो कि इस संसार बिच थुआढ़े नै किन्ने घायल होए। तो ओह् चीज जिस बेल्लै उ'नें दमाग च लेआई, ओह्दे बाद में अपना घर छड्डेआ और अपने परिवार गी इक मैसेज दित्ता कि मिगी थोह्ड़ा जान देओ बाह्र, कि में दिक्खां कि इस संसार बिच होर मेरे नेह् प्राणी किन्ने न। फिर में कम से कम अद्धा देश जेह्ड़ा ऐ साढ़ा, 12 जां 13 स्टेटां साढ़े देश दियां, में उं'दे च घूमेआ और अज्ज तक में 1200 लोकें कन्नै, उं'दे कन्नै मिली चुके दा कि जेह्ड़े लोक स्पाइन इंजरी कोला ग्रसित न। क्या बात। और जेह्ड़े आर्थिक रूप कन्नै ठीक न, ओह् थोह्ड़ा जेहा जीने दी कोशिश करा दे, लेकिन जेह्ड़े आर्थिक तंगी जि'नेंगी चला करदी ऐ, उ'नेंगी कुतै ना कुतै परिवार बी छड्डा दा, कुतै ना कुतै समाज बी छड्डा दा। और इस समाज दे बिच गै, इस धरती उप्पर गै ऐसे बड़े लोक सज्जन न, मतलब सेवाभावी लोक ऐसे न कि अगर उं'दे अग्गें उस शख्स गी, उस प्राणी गी लाया जा जेह्ड़ा अपने जीवन कोला दुखी ऐ, आर्थिक स्थिति कन्नै दुखी ऐ, उसी उस समाज दे उ'नें लोकें बिच लाया जा जेह्ड़े लोक सेवा भाव रखदे, तो ओह् फिर 5 जां 2-4 साल, 10 साल उसदा अगला जीवन जेह्ड़ा अस खुशहाल बनाई सकने। एह् जेह्ड़ा थोह्ड़ा जेहा साढ़ा प्रयास था। और जेह्ड़ी स्पाइनल इंजरी ऐ सर, एह् इक मैसेज देगा इक समाज गी, खास करियै युवा वर्ग गी, कि गड्डी जेह्ड़ी ऐ ओह् बहुत आस्ता चलाओ, बाइक आस्ता चलाओ, हमेशा दिक्खियै चलो। हाइट उप्पर अगर तुसें कुतै जाना ऐ तो उसदे बेल्लै जि'यां कुसै बूह्टे पर जाना ऐ, कुसै सीढ़ी पर जाना ऐ, उत्थै बिल्कुल संभलियै चलो। कुतै प्हाड़ी रस्ते पर जाना, उत्थै बिल्कुल संभलियै चलो। और खास करियै अज्ज रोड बिच जेह्ड़ी ट्रैफिक ऐ, इस ट्रैफिक दे बिच ड्राइविंग जेह्ड़ी ऐ, खास करियै युवा वर्ग जेह्ड़ा 18 टू 30 साल दे बिच ऐ, एह् थोह्ड़ा दिलदार एज होंदी और इसदे बिच थोह्ड़ी ड्राइविंग जेह्ड़ी फास्ट चलांदे न बच्चे। और मेरा हत्थ जोड़ियै प्रार्थना ऐ उ'नें बच्चें गी कि हमेशा ड्राइविंग उप्पर कंट्रोल रक्खो। अगर जिसी स्पाइन इंजरी होई, जिसी चोट लग्गी, जिसी रीढ़ दी हड्डी ते चोट लग्गी, ओह्दी जिंदगी जेह्ड़ी ऐ ओह् जीना बहुत ही कठिन, मतलब कठिनाई का। और एह्दे आस्तै मेरा सारे समाज गी पैगाम ऐ कि ड्राइविंग जेह्ड़ी ऐ ओह् बिल्कुल चौकस होइयै और 18 साल कोला अंदर बच्चे गी बिल्कुल गड्डी निं देओ बिना लाइसेंस दे, जिसी प्रैक्टिकली जेह्ड़ा अच्छे तरीके कन्नै नेईं चलाई सकदा उसी निं गड्डी देओ। और एह् बहुत जरूरी ऐ कि स्पाइन इंजरी जिसलै होई जा ओह्दे बाद बहुत जीवन जेह्ड़ा ओह् पीड़ादायक बनी जंदा। क्या बात है, क्या बात है। और मैं सारे दर्शकें गी हुन सनाना चाहगा कि अज्ज दी जेह्ड़ी साढ़ी शख्सियत ऐ, जेह्ड़ी साढ़ी हस्ती तुंदे कन्नै अपना साक्षात्कार करवा करदी ऐ, बड़े उच्च विचार न पुरुषोत्तम कुमार हुंदे, बड़ी उच्च सोच ऐ पुरुषोत्तम कुमार हुंदी, बड़ी ईमानदार शख्सियत, जिन्हें जीवन दे बिच केड्डा बड़ा कष्ट ऐ। मैं सारें गी सनाई देआं कि सिर्फ उप्परला शरीर जेह्ड़ा ऐ ओह् सत्था ऐ, थल्लै शरीर दा जेह्ड़ा ऐ एहसास तकरा बी स्पाइन इंजरी नेईं दिंदी ऐ। इंसान दे जीवन दे ओह् दुर्गम रस्ते, ओह् पीड़ादायक जीवन, गी जिसलै इंसान जींदा ऐ ते में आखगा कि इंसान दा अंतरात्मा जेह्ड़ी ऐ ना, ओह् हिल्ली जंदी ऐ। लेकिन अपनी अंतरात्मा गी मजबूती देना और लोक हित दे बिच कम्म करना, इंसान दे अंदर दा जज्बा जेह्ड़ा ऐ ना, ओह् इंसान गी सखांदा ऐ। किन्ने बेहतरीन सोच दे कन्नै अज्ज इक मंच दे उप्पर बेहियै सना करदे न, इक सनेहा देआ करदे न युवा पीढ़ी गी कि साढ़े समाज दे प्रति कुछ कर्तव्य न, साढ़े समाज दे प्रति कुछ ऐसे दायित्व न जिनेंगी असें पूरा करना लोड़चदा ऐ। और साढ़ा जीवन बड़ा बहुमूल्य जीवन ऐ, खासकर युवा पीढ़ी गी जेह्ड़ा सनेहा दित्ता ऐ। अज्ज अस दिक्खने आं कि बड़े बच्चे जेह्ड़े न, ब्लॉगिंग करदे न, बड़ी तेज रफ ड्राइविंग करदे न और रफ ड्राइविंग करियै ते वीडियोज बनांदे न। मैं उ'नें बच्चें गी सनाना चाहगा कि ऐसी शख्सियत दा सनेहा जेह्ड़ा ऐ तुं'दे लेई बड़ा जरूरी ऐ, क्योंकि तुं'दे माता पिता ने अपने बच्चे गी पालने गितै, अपने बच्चे गी पालने गितै अपना दिन रात इक करी ओड़दा ऐ, अपने जीवन दी जमा पूंजी लाई दी ऐ। अगर कुछ करना ऐ, कुछ अच्छा करना चांह्दे ओ, जीवन दे बिच कोई ब्लॉग बनाना चांह्दे ओ, तां मिल्खा सिंह हुंदे आह्ला लेखा बनाओ, दौड़ लाओ, इक बेहतरीन दौड़ होऐ तुं'दी जीवन दे बिच। ऐसे ऐसे अगर कोई होर बड़े अच्छे साढ़े क्रिकेटर, सचिन तेंदुलकर आह्ला लेखा, जिनें, मैं आखगा कि पढ़ाई दा खेतर ते उ'नें बी 10वीं तक गै दिक्खे दा हा सर। अज्ज तुस गल्ल करा करदे ओ ते संस्कार उच्चे होने चाहिदे न। अज्ज मैं आखगा कि विश्व दे बिच सारें कोला बड्डा खिताब जेह्का ओह् सचिन तेंदुलकर गी मिला करदा ऐ और क्रिकेट दा भगवान आखेआ जंदा ऐ उ'नेंगी। लेकिन उ'नें इक मेहनत कीती, इक संघर्ष कीता तुं'दे आह्ला लेखा। ते ऐसे ऐसे कम्म युवा पीढ़ी ने करने लोड़चदे न। अस आखगे कि गड्डियें दे माध्यम दे कन्नै कोई मशहूरी करना जेह्ड़ी ऐ, ओह् वाजिब नेईं ऐ, जां गड्डी गी बड़े तरीके दे कन्नै रोड दे उप्पर चलाओ। साढ़ा सफर जेह्ड़ा ऐ, ओह् सफर दे बिच बड़े सारे लोक साढ़ा इंतजार करा करदे होंदे न। जी। सर, बच्चें गी जेह्ड़ा अज्ज दे युवा वर्ग ऐ जेह्ड़ा, सारें कोला एह् ते मैसेज जरूरी ऐ कि अपने ड्राइविंग गी कंट्रोल च रक्खो। लेकिन दूआ, माता पिता जेह्ड़े हमेशा अपनी औलाद आस्तै पूरा अद्धा जीवन ओह् अपने जीवन आस्तै जींदे, लेकिन अद्धा जीवन जेह्ड़े ओह् अपने औलाद आस्तै जींदे न। और उं'दा बच्चे थोह्ड़े जे कुछ परसेंट बच्चे न ओह् माता पिता दा कहना निं मनदे और गड्डी तेज चलानी, ब्लागिंग करनी, जे वो। तो मैं युवा वर्ग गी इक्कै चीज सनागा कि जिनें माता पिता गी खुश रखेआ, जिनें माता पिता की सेवा कीती, जिनें माता पिता दे चरण स्पर्श करियै घर दा बाहर निकले, ओह् जीवन बिच हमेशा सफल रौह्न। और एह् अज्ज युवा वर्ग च जिसलै जोर होंदा, उस बेल्लै शायद बच्चे ख्याल निं रक्खन, लेकिन 4 साल दे बाद फिर लगदा जिनें माता पिता दे दिल गी दुखी करियै अगर कार्य करङन, थुआढ़ा जीवन कदें सफल निं होना। एह्, मतलब, एह् हर पद्धति साढ़े हिंदुस्तान दियां जेह्ड़े धर्म शास्त्र ग्रंथ, मतलब, किसे धर्म दियां तुस कुरान लेई लैओ, बाइबल लेई लैओ, गुरु ग्रंथ लेई लैओ, एह् चीज हर प्रेरणा हर ग्रंथ बिच देग। जिनें माता पिता की सेवा कीती, ओह् सदा उसदा जन्म जन्मांतर तक ओह् सफल होई जंदा। और जिसने माता पिता की दुखी कीता, ओह्दा जीवन कदें सफल नेईं होना। एह् मेरा समाज दे युवा वर्ग गी एह् जरूर मैसेज होग। क्या बात है। और मैं सारे दर्शकें गी आखगा कि अज्ज दे कार्यक्रम गी मैं सारें दे अग्गें हत्थ बन्नियै एह् विनती करगा, जरूर और जरूर शेयर करेओ। अपनी प्रोफाइल दे उप्पर, अपनी वाल दे उप्पर अज्ज दा प्रोग्राम जेह्ड़ा, अज्ज दा भाग 146 ऐ जेह्ड़ा, ओह् सारे जने शेयर करना ऐ, क्योंकि इक ऐसी समाज सेवा दी परिभाषा जेह्ड़ी ऐ, ओह् पूरे डुग्गर प्रदेश के, भारत वर्ष के, विश्व तक जानी चाहिदी ऐ कि अस जीवन दे बिच सक्षम होंदे होई बी अपने समाज दे प्रति कर्तव्य जेह्ड़े न, उ'नेंगी नेईं समझी सकने ऐ। लेकिन ऐसियां शख्सियतां जेह्ड़ियां न, अपनी पीड़ भुलाइयै, अपनी जीवन दे दुख भुलाइयै समाज दे लेई कम्म करा करदे न, उ'नें लोकें दे लेई कम्म करा करदे न जिंदे जीवन दे बिच पीड़ा गै पीड़ा ऐ, उ'नेंगी पीड़ा रहित करा करदे न। जी सर। संदीप सर, एह् चीज, एह् इक परिभाशा जेह्ड़ी ऐ कि समाज आस्तै करा करदे न कुछ जां इन्ना बड्डा करा करदे न, में ते अपने आप गी कुछ निं समझना सर। अस कुछ निं करा ने, साढ़े इक मनै बिच, इक मन दे बिच इक जगह बनी दी उस आदमी आस्तै जेह्ड़ा, मतलब, इक पंचायत लेई लैओ तुस, इक वार्ड लेई लैओ, उस पंचायत दे बिच लास्ट कोने उप्पर चार लोक होन, जेह्ड़े शरीरक रूप कन्नै विकलांग न, और उत्थै समाज दी समाजिक कोई संस्था जां सरकारी संस्था दी नजर नहीं पुज्जी, ओह् लोक ओह् बड़े बस न। ओह् 1% लोक न साढ़े पूरे इस साढ़े जेह्ड़े बिल्कुल ज्यादा जरूरतमंद न। अस उ'नेंगी खोजने दी कोशिश करने। साढ़ा फोन उप्पर कम्म ऐ ते गड्डी लेइयै कुसै कोल जागे, मगर अस जिस बेल्लै ओह् इक व्यक्ति, ओह् जेह्ड़ा, ओह् दिव्यांग ऐ जां बमार ऐ जां ओह् निर्धन ऐ, लेकिन अगर ओह् उसी लब्भेआ, ओह्दा मैसेज जेह्ड़ा अस समाज दे, ओह् सारे लोकें गी दिन्ने कि इक इक कण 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 पाइयै इसदा इलाज होई सकै, इसी अनाज देई सकचै अस, इसी वस्त्र जां इसी दवाइयां देई सकचै, एह् मैसेज दिंदा। और समाज बिच बहुत सारे अच्छे लोक न जेह्ड़े उसी, साढ़ी ओह् सपोर्ट करदे, पैसे दिंदे, कुछ कपड़ा दिंदे, कुछ दवाइयां दिंदे, अस ओह्दे तगर पजाई ओड़ने। इक खाल्ली थोह्ड़े जेहा, कुछ नहीं, साढ़ा जेह्ड़ा घराट होंदा ना, साढ़ा देसी घराट होंदा, उसी असें पानी किन्ना खर्च होंदा सर? उसी कोई पानी नहीं खर्च होंदा, सिर्फ पानी की दिशा देनी होंदी। तो दिशा देने दी जरूरत ऐ। समाज बिच 1-2% जेह्ड़े ओह् थोह्ड़े दुखी प्राणी न और बड़े मुश्कलात कन्नै जिंदगी जिया दे। और साढ़ा फर्ज बनदा, दिक्खो सर, इस धरती उप्पर अगर थुआढ़े कोल जां दूए कुसै कोल बड़ा पैसा धन दौलत ऐ, एह् सृष्टि दी देन ऐ, उस ईश्वर दी देन ऐ, इस धरती माता दी देन ऐ। और जि'यां इक मां दे चार बेटे न होंदे, उस बराबर दे हकदार न। इस धरती दे माता दे जेह्ड़े अस सारे बेटे आं, उस बी बराबर न। एह्दे बास्तै साढ़े जीवन बिच अगर कोई पैसा धन दौलत औंदा, तो गड्डियां, बंगले खड़ेरना गै साढ़ा जीवन दा लक्ष्य निं ऐ। अगर तुस इक बड़ा शैल बंगला बनांदे सर, ओह् तुसेंगी दिक्खियै प्रसन्नता होंदी, लेकिन उस बंगले दी जगह इक प्राणी, अगर इक जीव, इक व्यक्ति ओह् मृत्यु दी दर तगर पुज्जी जा ते उसी तुस फिर दोबारा इस स्टेज उप्पर उस पैसे कन्नै खड़ेरियै ब्हालदे, तुसेंगी प्रसन्नता होनी चाहिदी। क्योंकि जेह्ड़ा तुस इक बड़ा बड्डा मकान बनागे, ओह् निष्प्राण ऐ सर, और इक प्राणदायक जेह्ड़ा आदमी तुसें उसदी रक्षा कीती, ओह् तुसेंगी जन्म जन्मांतर तक आशीर्वाद दिंदा रौह्ग। सर, एह् जेह्ड़ियां बिल्डिंगां, गड्डियां, जे वो प्रापर्टियां, एह् सर धरती माता दी देन ऐ, इत्थै गै रेही जानियां, कुसै दे कन्नै निं जानियां। एह्दे बास्तै समाज दे उस वर्ग गी, जेह्ड़ा वर्ग अपने कर्में कन्नै, मतलब, थोह्ड़ा जेहा दुखी ऐ, उसी चुक्कने आस्तै सारे लोकें अग्गें प्रार्थना साढ़ी ऐ कि ओह्दी हैल्प करो, बस थोह्ड़ी जेही सहायता करो, सेवा करो, और थुआढ़ा बी, मतलब, जन्म जन्मांतर तक तुसेंगी ओह्दा पुण्य प्राप्त होग। क्या बात है, कितना बेहतरीन सुनेहा दित्ता है। और साढ़े इ'यै ते जीवन दे, समाज दे लेई साढ़े कर्तव्य न। साढ़ा लक्ष्य इ'यै होना चाहिदा कि अस कुसै दे कम्म आई सकचै। अगर साढ़े कोल सामर्थ्य बनदा ऐ ते असें दूए दी सहायता करनी चाहिदी। तुस समझी सकदे ओ कि किन्ने सामर्थ्यवान होङन पुरुषोत्तम कुमार होर, जिंदे जीवन दे विच केड्डी बड्डी चोट ऐ, जिस चोट दा कोई हल गै नहीं ऐ, जिस चोट दा कोई इलाज गै नहीं ऐ। जीवन जीना ऐ चोट गी कन्नै बन्नियै जीना ऐ, इसी चोट गी लेइयै चलना ऐ, लेकिन फिर भी समाज दे लेई जिया करदे न, उ'नें लोकें दे लेई जिया करदे न जिंदे जीवन दे विच जीवन दियां पीड़ां न, जीवन दे दुख न, उंदे दुखें गी बंडा करदे न, उंदे दुखें दा निवारण करने दी कोशिश करा करदे न। सर, गल्ल कीती जा तां दिव्यांग आश्रम जेह्ड़ा इसलै जेह्दी तुसें स्थापना कीती, जिसी तुसें शुरू कीता, कदूं इसी शुरू कीता और एह् सोच कि'यां बनी कि हून, क्योंकि तुंदे जीवन दे विच आपूं बड़ी परेशानी ही, अपने जीवन दे विच बड़ा दुख हा, एह् कि'यां सोच बनी कि मैं इक ऐसे आश्रम दा निर्माण करना ऐ, ऐसी संस्था दा निर्माण करना ऐ जित्थै ऐसे लोकें दा दुख कट्टेआ जा जिंदे जीवन दे विच बड़ियां सारियां दुश्वारियां न? कि'यां सोच बनी? जी सर, जिस बेल्लै मैं इलाज आस्तै बसंत कुंज दिल्ली स्पाइन हॉस्पिटल हा सर, तो उत्थै कुछ दो चार जेह्ड़े रीढ़ दी हड्डी दे पेशेंट हे, ओह् उत्थै गल्लबात इक करा दे हे कि असेंगी अगर एह् हॉस्पिटल अडाप्ट करी लै, तो साढ़ा घर बिच जीवन जीना बड़ा मुश्किल ऐ, साढ़ा पिच्छें, मतलब, सेवा करने आह्ला कोई निं ऐ, और अस कि'यां जीवन जीगे? हॉस्पिटल असेंगी कोई नौकरी देई ओड़ै जां असें अडाप्ट करी लै, अस इत्थै रौह्चै, तो फिर गै अस जी सकने। फिर उस बेल्लै में दिक्खेआ कि मिगी चोट लग्गी, मेरा परिवार, मेरा संबंधी, मेरे कुटुंबी, मेरे मित्तर, हजारें दे स्हाब मेरी सहायता आस्तै खड़े हे सर। और में उ'नें लोकें दा केई जन्म तक एहसान नहीं भुल्ली सकना, पूरे परिवार दा, पूरे संबंधियां दा, पूरे गांव वासियां दा, मेरी मित्रता दा, हर बंदे ने साढ़े सैह्योग कीता। और सर, जिस दा कोई सैह्योग नहीं ऐ, तो ओह् कि'यां बाकी जीवन जीएगा? ओह्दे पर सोचेआ सर कि असें इक घर बनाना कोई। फिलहाल ते पैह्ले पंचैरी बिच सोचन लगे, फिर असेंगी इक सरकारी घर थ्होआ थोह्ड़ा जेहा, ते उत्थै अस उसदा निर्माण कीता। 2016 बिच असें उसदी शुरुआत कीती। तो शुरुआत सर कल्ले नहीं होंदी, मेरे इक मित्तर, सारें कोला पैह्लें इक मित्तर हे, ओह् बी रीढ़ दी हड्डी दे चोटिल हे, स्वर्गीय श्री नरेश कुमार, ओह् चनैनी चंपैड़ी दे रौह्ने आह्ले हे। उ'नें 4 साल तक बहुत सहायता कीती। ओह् बी व्हीलचेयर उप्पर थे, लेकिन उं'दा इक एक्सीडेंट कन्नै उं'दे ओह् इस ईश्वर गी प्यारे होई गे और ओह्दा बड़ा घाटा होआ। ओह्दे बाद दूआ नंबर इक साढ़ी देवी ऐ अनिशा पुत्याल, ओह् फिर साढ़े कन्नै, उ'नेंगी अपने कन्नै जोड़ेआ और ओह् जन्म दियां जेह्ड़ियां व्हीलचेयर उप्पर न, उ'नें बी स्पाइन दी थोह्ड़ी प्रॉब्लम ऐ, लेकिन ओह् जन्म दा ओह्, और उ'नेंगी चोट निं लग्गी दी ऐ, ओह् बी व्हीलचेयर उप्पर न। उ'नें बी फिर 5-6 साल, अज्ज 7 साल दियां साढ़ा सैह्योग करा दियां। उसदे बाद सरदार इक उधमपुर दी महान हस्ती सरदार प्रीतपाल सिंह जी, ओह् 4 साल दी उम्र च चोट लग्गी, अज्ज उं'दी 45 साल उम्र ऐ, 40 वर्ष दे ओह् व्हीलचेयर उप्पर न। क्या बात। बहुत बड्डा बिजनेसमैन न ओह्, माड़ा मोड़ उधमपुर दे, और उ'नेंगी जोड़ेआ और ओह् अज्ज पूरा सैह्योग करा दे करदे। ओह्दे बाद अपने इक जीत केरनी जी LIC दे बड़े मशहूर उधमपुर दे समाज सेवक बी हैन, उं'दे कोला सैह्योग लेआ। फिर ओह्दे बाद सर शंकर सिंह जी न इक एक्समैन, उं'दे कोला सैह्योग लेआ। फिर श्रीमती शिवानी अबरोल न, उधमपुर दियां इक महान समाज सेविका न, उं'दे कोला सैह्योग लेआ। श्री सुदेश पंडित जी, ओह् उधमपुर दे इक पुजारी न मंदर दे, उं'दे कोला सैह्योग लेआ। कैप्टन अंग्रेज सिंह जी न, उं'दे कोला सैह्योग लेआ। डाक्टर राजेंद्र सिंह न, फिजियोथेरेपिस्ट न, और उ'नें बड़ी सेवा कीती साढ़ी, फिजियोथेरेपी करवाई साढ़ी। एह् सारे दी इक टीम जेह्ड़ी ऐ रजिस्टर करवाई ऐ, और अज्ज इक पूरा टीम वर्क करा करने और करने दे जेह्की उस आदमी दी खोज करने, चाहे ओह् डिस्ट्रिक्ट च होऐ, पूरे देश च होऐ, चाहे जम्मू कश्मीर च होऐ, ऐसे आदमी दी खोज करनी जेह्ड़ा इक जरूरतमंद ऐ, कुतै ना कुतै जरूरतमंद ऐ और दुखी ऐ। बस उसी समाज दी मुख्य धारा च जोड़ने आस्तै अस लेआने। इस बेल्लै साढ़े कोल कोई 15 लोक जेह्ड़े न ओह् रजिस्टर्ड न, जि'नेंगी जरूरत ऐ, और जिंदे 7-8 लोक जेह्ड़े ओह् घर उं'दा परिवार ऐ, मगर ओह् उ'नेंगी अस जरूरतां उं'दियां घर पूरियां करने। बाकी 7-8 लोक जेह्ड़े ओह् इस बेल्लै साढ़े कोल आश्रम च रौंह्दे, उ'नेंगी रौह्ना खाना फ्री दिन्ने। क्या बेहतरीन। और मते सारे लोकें दे तुसें नांऽ ले न, जेह्ड़ियां कि शख्सियतां इसलै इस आश्रम गी, इस संस्था गी सैह्योग करा करदियां न और तीमारदार लोकें दा जेह्ड़ा ऐ इक सैह्योग करने दा प्रयास करा करदियां न, क्योंकि दुनिया दे बिच बड़े सारे कम्म अस करी लैगे, लेकिन दूए दी पीड़ बंडने दा कम्म जेह्का ऐ ना, ओह् बड़े बिरले लोक करदे न, बड़े गै। और मैं आखगा कि ओह् लोक सौभाग्यशाली होंदे न, उं'दे जीवन दे बिच कदें बी, कदें बी उदासी नहीं होंदी ऐ। उं'दा जीवन दा तनाव, उं'दा मानसिक तनाव जेह्का ऐ, ओह् खत्म होई जंदा ऐ, जेह्ड़ा दूए दे खातर जेह्ड़ा ऐ, कम्म करदा ऐ। केह् आखदे इस गल्ला कि अज्ज जिसलै तुस तीमारदार लोकें दा, तुस ऐसे परेशान लोकें दा, पीड़ा दे कन्नै ग्रस्त लोकें दा सैह्योग करदे ओ, ते क्या अपनी दर्द जेह्की ऐ, अपनी दर्द दा एहसास किन्ना उसलै रौंह्दा ऐ? जरूर तुस सांझा करो एह् गल्ल। मैं समझी सकना कि उसलै अपनी दर्द भुल्ली जंदा इंसान। एह्, सर, साढ़े शरीर बिच जेह्ड़ी ऐ ओह् 24 घैंटे दर्द रैंह्दी ऐ। मतलब, बड़े सारियां कंट्रोवर्सियां जेह्ड़ियां शरीर च बनी दियां, शरीर निं ऐ, ओह्दे च दर्दां और बड़ी पीड़ादायक जिंदगी ऐ। लेकिन अस जिस बेल्लै, दूआ आदमी जेह्ड़ा ऐ, ओह् साढ़े कोला बी बड़ा परेशान ऐ, और जिस बेल्लै अस समाज कोला ओह्दी सहायता करवाने और उसी इक ओह् बोलदा कि "हे भगवान, थुआढ़ा भला करै, ईश्वर थुआढ़ा भला करै", उस बेल्लै मन गी संतुष्टि होंदी ऐ कि साढ़ा जीवन जेह्ड़ा ओह् सफल होई गेआ। तो डोगरी उप्पर इक थोह्ड़े तुसें गी सनेहा देना हा कि डोगरी उप्पर तुस डोगरी, मां डोगरी दी सेवा आस्तै तुसें बड़ा शैल मंच बनाया। क्या बात। तो इक याद आई असेंगी कि अस जिस बेल्लै सीटै पर बठाने, कुसै बी गड्डी च बौह्ने, अपनी च बौह्ने जां कुसै दी गड्डी च बौह्ने, ते अग्गें जिसलै खास करियै जेह्ड़े युवा वर्ग दे ड्राइवर ओह् चलांदे ते उत्थें पंजाबी गाना लांदे हे ओह्, अज्ज कोला 2 साल बाद। जी। तो असें कुसै बेल्लै एह् आखना, "बच्चे, कोई डोगरी गीत सना।" तो ओह्, "नेईं जी, डोगरी शैल निं होंदा, अस पंजाबी गै सुनना।" ते कुतै अगर लाई बी छुड़ेआ उ'नें डोगरी, साढ़ी गल्ल सुनी बी लेई, ते जित्थै चार लोक कोई शैह्रै बिच लब्भी जान तां उत्थै उ'नें ओह् बंद करियै पंजाबी लाना। "बच्चे, केह् करा दे ओ?" तो अगले जवाब देना, "महाराज, शर्म औंदी डोगरी गाने।" लेकिन थुआढ़े दे जेह्ड़े मां डोगरी दे सेवा दी बजह कन्नै सर, अज्ज उ'ऐ बच्चे जेह्ड़े उं'दे कोल जिसलै अस गड्डी च बौह्ने ते उ'नें पैह्लें गै डोगरी गीत लाए दा होंदा। क्या बात। एह् बड़ी बड्डी उपलब्धि ऐ जेह्ड़े तुस डोगरी दी समाज सेवा करा दे, डोगरी भाशा गी, साढ़ी मां बोली डोगरी गी करा दे ओ अग्गें। जि'यां बहुत सारे साढ़े जम्मू प्राविंस दे बहुत सारे डुग्गर कलाकार न जेह्ड़े इस मां डोगरी आस्तै, दी सेवा आस्तै बहुत अग्गें पजाओ। और पूरे देश बिच डोगरी दा प्रचार करा दे न। उं'दी बजह कन्नै अज्ज साढ़ी डोगरी दी पहचान जेह्ड़ी ऐ, ओह् बड़े देशें विदेशें तक पुज्जी दी। एह्दे आस्तै थुआढ़ा बहुत बहुत शुक्रिया कि तुस डोगरी। क्या बात, क्या बात ऐ। और अस बी तुसेंगी एह् सनाने आं कि एह् इक मकसद हा, एह् इक मकसद हा कि मां बोली डोगरी साढ़ी विरासत ऐ, असेंगी बजुर्गें थमां थ्होई दी ऐ। एह्दे नै साढ़ी इक पंछान बनदी ऐ। और में सनाई देआं कि मते सारे लोक आखदे न कि अस डोगरी गी प्रमोट करा करने आं, अस डोगरी दी प्रमोशन करा करने आं। ते पुरुषोत्तम जी, में मते बारी इ'यै गल्ल आखना कि में केह् डोगरी दी प्रमोशन करनी ऐ, मेरी औकात निं ऐ उस मां दी प्रमोशन करने दी, जिस मां दी बदौलत अज्ज पूरे सूबे दे बिच मिगी इक प्यार मिला करदा ऐ। अज्ज जिन्ने बी लोक अगर संदीप गी पहचाना करदे न, इस मां बोली डोगरी दी बदौलत पन्छाना करदे न, एह्दी प्रसिद्धि दी बदौलत पन्छाना करदे न। अज्ज मेरे अक्खरें गी अगर लोक पसंद करदे न, ते एह् मेरी प्रताप ऐ उस मां बोली डोगरी दा, जिसी में शत शत नमन करना इस मंच, मेरी जान डोगरी, मेरी शान डोगरी दी तरफ दा। और तुंदे जे समाज सेवकें गी, जिंदे अंदर दा जज्बा ऐ, जिनेंगी जिसलै अस इस मंच दे उप्पर लेइयै औने आं और उंदे साक्षात्कार गी लोक जेह्ड़ा ऐ ओह् इक सल्यूट करदे न, उंदे जज्बे गी सल्यूट करदे न, उंदे कार्य गी, उंदी शैली गी सल्यूट करदे न। तां पुरुषोत्तम जी, हून गल्ल करचै ते जीवन दे बिच मतियां कठिनाइयां हियां तुंदे, क्योंकि लौह्की बरेसा दे बिच तुसें सनाया कि 33 साल दी उम्र दे बिच तुसेंगी चोट लग्गी, ते में समझी सकना कि उसलै तुंदा विवाह होई चुके दा हा, विवाह तुंदा होई चुके दा हा। फिर परिवार दा पालन पोषण किस तरीके दे कन्नै कीता? क्योंकि इक इस समाज सेवा दे कन्नै कन्नै गै इक पारिवारिक दारोमदार भी तुंदे उप्पर बड़ा बड्डा हा। ते में समझी सकना कि स्पाइन दी चोट इक ऐसी चोट ऐ ना, मतियां सारियां बमारियां होंदियां न, लेकिन इंसान अपनी लत्तें दे उप्पर चलदा है। लेकिन जिसलै तुसें गी एह् स्पाइन इंजरी होई, एह् चोट लग्गी, ओह्दे बाद अपने परिवार दा पालन पोषण तुस किस कारोबार दे कन्नै करदे हे ते करा करदे ओ? जी, सब उस प्रभु दी देन ऐ, सारे ईश्वर दी देन ऐ। और पूरे समाज दा सैह्योग होंदा। सर, में चोट कोला पैह्लें गै इक छोटा जेहा बिजनेस था, इक दुकान ही, छोटा मोटा बिजनेस करदे, जेह्ड़ा कन्नै इक अच्छा परिवार, मतलब इक अपना गुजारा लायक जेह्ड़ी ओह् साढ़ी आमदन जेह्ड़ी चला करदी ही। लेकिन चोट लग्गने दे बाद मेरे भ्राऽ ने, मेरे बच्चे ने, मेरे परिवार ने, मेरे दो बच्चे न, बेटा मेरा जेह्ड़ा हून 12th कीती, उ'नें 12वीं कीती ऐ पास, बेटी दी 12वीं करियै में शादी करी ओड़ी। उस बेल्लै में ज़्यादा बीमार हा ते में आखेआ, केह् पता मेरे जाने दे बाद नेईं होऐ, तो बेटी दी में शादी करी लेई दी। तो उसदे बाद साढ़ी जेह्ड़ी छोटा जेह्ड़ा बिजनेस था सर, ओह् कुसै ना कुसै मेरी चोट दे बिच बी संभालियै रक्खेआ। और बी अज्ज बी मेरी जेह्ड़ा इक छोटा जेहा बिजनेस ऐ, इक दकान ऐ, तो ओह्दे कन्नै मेरा परिवार अज्ज बी जेह्ड़ा ओह्दा पालन पोषण करा करने आं, चला करदा। और एह् लटियार ग्रां दे बिच गै दुकान ऐ? जी हां, मेरे अपने ग्रां बिच गै दुकान ऐ। क्या बात है। जी, जी। ते हून गल्ल कीती जा, तुसें सनाया कि तुंदा इलाज जेह्ड़ा जिसलै चलेआ, क्योंकि जिसलै पता लग्गेआ कि चोट जेह्ड़ी ऐ ओह् रीढ़ दी हड्डी दी ऐ, जी, जी। दर्द जेह्ड़ी ऐ ओह् रीढ़ दी हड्डी दे बिच ऐ, चोट जेह्ड़ी ऐ ओह् स्पाइन ऐ, स्पाइन दे बिच होई दी ऐ। ते बसंत कुंज जाइयै तुसें स्पाइन दे बिच इलाज करवाया, जेह्ड़ा स्पाइनल इंजरी सेंटर ऐ बसंत कुंज दिल्ली दे बिच। और में समझी सकना कि बड़ा गै कास्टली, बड़ा गै मैंह्गा इलाज उत्थै ऐ। आर्थिक स्थिति जेह्ड़ी ऐ ओह् डगमगाई जंदी ऐ, आर्थिक स्थिति और मैनेज करना बड़ा मुश्कल होई जंदा ऐ। किस तरीके दे कन्नै तुसें उसलै अपना इलाज जेह्ड़ा ऐ उसी मैनेज कीता, घरै दियां परेशानियां, क्योंकि दुकानदारी, में समझी सकना कि ग्रां दी दुकानदारी जेह्ड़ी ऐ ओह्दे बिच असेंगी किन्ना लब्ध होई सकदी ऐ, उसलै तुसें अपना इलाज जेह्ड़ा ऐ उसी कि'यां, किस तरीके दे कन्नै जेह्ड़ा ऐ ओह् में समझदा कि करवाया, किस तरीके दे कन्नै करवाया? दिक्खो, संदीप सर, मिगी इ'यै वरदान ऐ ईश्वर दा, और शायद अपने कर्म, मिगी इलाज बिच बड़ियां परेशानियां आइयां, आर्थिक स्थिति खराब बी होई, बड़ी खराब बी होई, लेकिन सब कुछ चलदा रेहा। जित्थै मतलब इलाज दी जरूरत ही, उत्थै इलाज होआ। और एह्दे बिच मेरे परिवार दा बहुत बड्डा सैह्योग रेहा। मेरे मतलब मेरी माता जां मेरे भ्राऽ जां मेरी पत्नी दे अलावा होर साढ़ा 60-70 लोकें दा परिवार ऐ, उ'नें सारे दे सैह्योग कन्नै जेह्ड़ा सानूं कोई मुश्कलात निं होई कि इलाज कि'यां होआ। लेकिन एह् कि आर्थिक स्थिति खत्म, मतलब बहुत ज़्यादा कमजोर होई चुकी दी ही फिर, लेकिन उस परिवार ने ओह् मसूस निं होना दित्ती, अज्ज तक बी मसूस निं होना दित्ती। शायद अज्ज मतलब असें कुसै दा कर्ज देना होऐ उस मेरे इलाज दे बिच दा, लेकिन परिवार अज्ज बी असेंगी जेह्ड़ा ओह् मसूस निं होना दिंदा। तो परिवार दा बहुत बड्डा योगदान ऐ सर, उस वजह कन्नै चलेआ। क्या बात। मैं तुंदे सारे सहयोगियें गी, पूरे परिवार आह्लें गी, ग्रुप मेरी जान डोगरी, मेरी शान डोगरी दी तरफ दा सल्यूट करना, क्योंकि मैं समझी सकना कि जिसलै इस चोट दे कन्नै ग्रस्त होई जंदा ना इंसान, बड़े सारे लोक असें दिक्खे न कि उ'नेंगी टुटदे दिक्खेआ, जी, जी। उ'नेंगी असें टुटदे दिक्खेआ, उं'दा जज्बा खत्म होंदे दिक्खेआ, उं'दा मनोबल जेह्ड़ा ऐ ओह् खत्म होंदे दिक्खेआ। लेकिन इक जागदे मनोबल दे कन्नै, इक उच्चे जज्बे दे कन्नै, मजबूत जज्बे दे कन्नै तुसें इस परिभाशा गी रक्खेआ समाज सेवा दी। और अज्ज बी धन धन मैं समझी सकना उस परिवार गी, जिस परिवार दे विच तुं'दे जेहा सुपुत्र जेह्ड़ा ऐ उसने जन्म लैते दा ऐ। ते हून गल्ल करचै कि पंचैरी दा, लटियार दा, पंचैरी थमां बी दूर अस समझी सकने आं, लटियार दा ते उधमपुर तक दा सफर करना ते फिर इक आश्रम दी स्थापना करना, इक बड़ी दूर दा जेह्ड़ा हा रिश्ता हा, क्योंकि अस समझी सकने आं कि 60-65 किलोमीटर जेह्ड़ा ऐ एह् सफर बनी जंदा ऐ। 60-65 किलोमीटर दा सफर ऐ, ते फिर इस अवस्था दे विच, इस परेशानी दे विच इसी कि'यां तुस करदे ओ, किस तरीके दे कन्नै मैनेज करदे ओ? दिक्खो जी, मेरा इक विश्वास ऐ, इक ते आई कि मैं अपनी तकलीफ दस्सां कि मैं महाराज इस तरीके कन्नै आना, मैं बस उप्पर बी आना, मैं बस उप्पर बी जन्ना, इक छोटी जी परानी जी गड्डी बी रक्खी दी ऐ, ओह्दे उप्पर बी आने जाने। लेकिन जेह्ड़ा मित्रता दा जेह्ड़ा सर्कल ऐ, उं'दा बड़ा बड्डा सैह्योग रौंह्दा। उस बजह कन्नै गै मित्तर जेह्ड़े साढ़े न, ओह् इन्ना सैह्योग करदे कि अगर रस्ते बिच अस कुसै गी आखचै कि मेरे बाह्र दा कोई गड्डी जा दी कि महाराज मिगी लिफ्ट देई ओड़ो, मैं उधमपुर अपने अज्ज ऑफिस बिच कम्म ऐ, तो सारे जेह्ड़े ऐ ओह् सैह्योग करदे। तो समाज दा सैह्योग जेह्ड़ा रेहा सर, ओह्दा मैं बहुत गै ज़्यादा धन्नवादी आं, ऋणी आं मैं पूरे समाज दा कि समाज दा कोई बी आदमी जेह्ड़ा ओह् मेरे कोला पिच्छें निं होआ और साढ़े कन्नै कंधे कन्नै कंधा मलाइयै समाज चलेआ, तां गै अज्ज तक अस ओह् समाज ने साढ़े हत्थां खाल्ली ब्हाना हा, लेकिन अज्ज कोला अज्ज तक कोई 200 जां 250 कोई परेशान लोकें दी मदद जेह्ड़ी ऐ ओह् साढ़ा समाज साढ़े हत्थें करवाई चुके दा। क्या बात, क्या बात, क्या बात। दिव्यांग सेवा आश्रम दे संस्था दे नांऽ उप्पर जेह्ड़ा ऐ ओह् 200-250 लोकें दी अज्ज तक किसी न किसी तरीके कन्नै सहायता जेह्ड़ी ओह् करी चुके दा। तो ओह्दे उप्पर सर मैं इक नांऽ लैगा, तिन्न चार बजुर्ग न, पंडित भूषण लाल शर्मा मेरे बचपन दे गुरु, और फिर चोट दे बाद उधमपुर बिच इक गिरधारी लाल मित्तल जी लब्भे असेंगी। उं'दी जेह्ड़ी विचारधारा ही ओह् बड़ी अच्छी लग्गी। फिर इक जम्मू दे विजय कुमार, साढ़े गुरु समान विजय बगोत्रा जी न, उं'दी बजह कन्नै असेंगी 4 साल होर जीने दा मौका मिला दा, क्योंकि असेंगी कुतै बी, कुसै बी इस समाजिक कम्म दे बिच, इस संस्था गी चलाने दे बिच जित्थै बी असेंगी रुकावट आंदी तां अस उस्सै बेल्लै मदद करी ओड़दे। और फिर साढ़ियां इक पिच्छें डीसी उधमपुर रेहियां, मैडम इंदू कमल चिब, उं'दी बी बहुत ज़्यादा प्रेरणा मिली उं'दे कोला असेंगी। उ'नें, उं'दे जीवन कोला, उं'दी विचारधारा कोला, और जेह्ड़े बजुर्ग, जेह्ड़े कुछ लोक बजुर्ग जेह्ड़े इस धरती उप्पर असेंगी लब्भे, उं'दे कोला असें एह् सिक्खेआ कि एह् जीवन सिर्फ अपने पेट आस्तै और अपने परिवार आस्तै नेईं ऐ। इस जीवन गी अगर सफल बनाना ऐ तो समाज दे उस जगह उप्पर सेवा करी जाओ जित्थै कुसै गी जरूरत ऐ। बस उत्थै अपना तन, मन और धन देई जाओ, तैलूं गै जीवन तेरा सफल होग। क्या बात है। और पुरुषोत्तम जी, अज्ज अस बी एह् मसूस करने आं कि इस सहयोग गी हासिल करने गितै बी इक संघर्ष करना पेआ। जी। क्योंकि स्थापना जिसलै तुसें इस आश्रम दी कीती, दिव्यांग सेवा समिति जेह्ड़ी ऐ, एह्दी तुसें स्थापना कीती, इक आश्रम दी व्यवस्था कीती, किस तरीके दे कन्नै उसी कीता, फिर सहयोग तुप्पना, कि लोकें दे कन्नै संपर्क साधना, हर जगह दे उप्पर इक संघर्ष करियै अज्ज उ'नें लोकें दी सेवा करा करदे ओ कि जेह्ड़े कुसै ना कुसै चोट दे कन्नै ग्रस्त न। और तुसें सनाया कि 200-400 बंदे दा इसलै तक्कर दा तुस सैह्योग करी चुके दे ओ अपनी समिति दे राहें, अपने साथियें दे राहें। इसलै आश्रम दे बिच किन्ने तुंदे कोल ऐसे लोक न जेह्ड़े कुसै ना कुसै परेशानी दे कन्नै ग्रस्त न? जी, साढ़े, मैं शायद एह् पैह्लें बी गल्ल सनाई कि इस बेल्लै नियर कुल कोई 15 जां 16 लोक जेह्ड़े असें ओह् अडाप्ट न साढ़े कोल, जेह्दे उ'नेंगी रौह्ना खाना फ्री ऐ। लेकिन ओह्दे बिच्चा जेह्ड़े ऑर्फन न, जिंदा घर बार नेईं ऐ, ओह् छे लोक न, ओह् साढ़े कोल परमानेंट। ते बाकी नौ लोक जेह्ड़े न, उं'दी राशन दी जिम्मेदारी, घर दा राशन पूरा करने दी जेह्ड़ी जिम्मेदारी गै समझी लैओ, उ'नेंगी अस अपने घर बच्चे बुच्चे बी हैन, उं'दे आस्तै पूरे करने आं। जि'यां इक बंदा अगर ओह् दिव्यांग ऐ शरीर दा, ओह्दी पत्नी बी दिव्यांग ऐ, बच्चे दो तिन्न पैदा करी ओड़े, ते उं'दे पालन आस्तै अस उं'दे आस्तै करने आं। कोल 15 लोक न। बाकी अगर जि'यां साढ़े कोल इक समाज न उधमपुर ने, साढ़े मित्तर रोहित गुप्ता जी उधमपुर, यशपाल गुप्ता जी उधमपुर, पूनम लाल शर्मा जी ने LIC दे, तो साढ़े बड़े सारे जेह्ड़े साथी न उधमपुर दे, उं'दे सैह्योग कन्नै इक 2018 च असेंगी इक सेवा आस्तै इक एम्बुलेंस प्रोवाइड कीती गेई। तो जि'यां कोई दिव्यांग साथी साढ़ा उधमपुर कोला 100 किलोमीटर बसंतगढ़ ऐ, ओह् गलियोत ऐ, ओह् चौर पंजियां ऐ, ओह् रियासी ऐ, अगर ओह् बमार ऐ, उसदे कोला हॉस्पिटल शिफ्ट होने आस्तै गड्डी आस्तै, एम्बुलेंस आस्तै पैसे नेईं, तो उसदे आस्तै अस ओह् गड्डी फ्री दिन्ने, उ'नेंगी आने जाने दा अस कोई पैसा नेईं लैन्ने और अस्पताल उं'दी सेवा दिन्ने। तो ओह् इक बी सेवा दा, ओह् बी इक कार्यक्रम जेह्ड़ा कार्य चला करदा ऐ। दूआ सेवा दा एह् कार्य चला करदा ऐ कि जि'यां कुसै गी नेईं चली सकदा और उसी व्हील चेयर दी जरूरत ऐ, तो हून तगर कोई 25 लोकें गी असें व्हील चेयरां जेह्ड़ियां ओह् प्रोवाइड करवाई दियां न। तो जि'यां कुसै गी बसाखियां चाहिदियां न, कुसै गी स्टिक चाहिदी, सरकार बी दिंदी, लेकिन सरकार डाक्यूमेंट्स कंप्लीट होने दे बाद दिंदी, और जेह्दे डाक्यूमेंट्स नेईं हैन, नेईं बनाई सकदा, तो ओह्दे आस्तै अस उसी एह् चीजां जेह्ड़ियां ओह् प्रोवाइड करने आं। तो अस निं करने, समाज करदा सर, साढ़ा सिर्फ ब्हाना ऐ, लेकिन दमाग च और फोन च दो चीजां जेह्ड़ियां असेंगी सखांदियां कि क्या? किस तरह करो। पुरुषोत्तम जी, मैं आखना कि उच्च विचारें दे कन्नै इक सोच गी लेइयै तुस चले, जिसी सैह्योग बी मिलेआ, लेकिन सैह्योग उसी बंदे गी मिलदा ऐ जेह्दे अंदर जज्बा होवै, जेह्ड़ा कुछ करने दी क्षमता रखदा होवै और अपने आप गी समझियै, अपने आप गी समझियै ते इंसान दूए दी पीड़ समझी सकदा ऐ। मिगी अगर चींडू लगदा ऐ ते मिगी पता ऐ कि चींडू दी पीड़ किन्नी होंदी ऐ, ते फिर एहसास होंदा ऐ कि अगर चींडू दूए गी लग्गेआ ऐ ते उसी बी इन्नी गै पीड़ होनी ऐ। ओह् दूए दी दर्द गी समझी सकदा ऐ और तुसें उस्सै दर्द दा, अपनी दर्द दा एहसास समझदे होई लोकें दा दर्द जेह्ड़ा ऐ उसी बंडेआ, लोकें दे दर्द गी जेह्ड़ा ऐ कट्टने दा प्रयास कीता। इ'नें विचारें दे पिच्छे, इ'नें संस्कारें दे पिच्छे कुसै बड़े, मैं आखना कि मजबूत व्यक्तित्व दा जेह्ड़ा ऐ असेंगी असर लब्भा करदा ऐ। कोई ऐसे व्यक्तित्व दी छाप ऐ जिंदे संस्कारें दा मजबूत असर तुंदे जीवन दे बिच पेदा ऐ, कोई ऐसे गुरु दा किरदार तुंदे जीवन दे बिच आया, इक मूल्यवान ज्ञान उंदे कोला तुसें हासल कीता। मैं चाहगा कि उंदे बारे च जेह्ड़ा ऐ थोह्ड़ा जेहा तुस साढ़े दर्शकें कन्नै सांझा करो, अगर कोई ऐसी शख्सियत तुंदे जीवन दे बिच ऐ। पंडित भूषण कुमार, मैं पैह्लें बी सनाया तुसें, भूषण कुमार शर्मा जेह्ड़े, ओह् साढ़े दूर दे रिश्ते बी हे, बिच बी साढ़े चाचा गै लगदे हे। तो जिस बेल्लै मेरी पढ़ाई पूरी नहीं होई, तो फिर कम्म काज करना पेआ घर वास्तै, मेरी पढ़ाई पूरी नहीं होई सकी, पिता जी बीमार थे, तो उस बेल्लै उन्होंने मिगी आखेआ कि तू बिच बिच टाइम कड्ढियै मेरे कोल आ, तो मैं तुगी थोह्ड़ा जेहा, मैं कुछ संस्कृत मैं पढ़ाना। तो मैं उं'दे कोल बारी बारी 15 दिन मैं घर कम्म करना, 15 दिन उं'दे कोल रौह्ना, और मैं कम से कम 8 साल जेह्ड़ा ऐ उं'दे कोल रेहा, और मैं संस्कृत दे कर्मकांड जेह्ड़े साढ़े वैदिक कर्मकांड ओह् सखाए मिगी, और संस्कृत बगैरा। मगर एह्दे अलावा जीवन दे बिच जीवन गी कि'यां चलाना और जीवन दा उद्देश्य केह् ऐ और जीवन बिच सेवा दा मूल्यांकन केह् ऐ, ओह् उं'दे कोला सिक्खेआ और उं'दे जीवन कोला प्रेरणा मिली। अगर बहुत ज़्यादा प्रेरणा मिली और मेरे जिसलै चोट लग्गने दे बाद दूआ जन्म मिलेआ, तो उं'दियां जेह्ड़ियां, उं'दे ज्ञान उप्पर और उं'दे नक्शे कदम उप्पर चलदे रेह्, तो अज्ज तक अस जेह्ड़े, मतलब जिया करने आं, जीवन जिया करने आं। और तो थुआढ़े दे महान लोक जेह्ड़े कि असेंगी इस काबल समझदे कि अस बेहियै थुआढ़े मंच पर बेहियै गल्लबात करचै, एह् उ'नें गुरुजनें दी। और मेरी माता, मेरी माता जेह्ड़ियां न, उ'नें जीवन दे बिच बड़े कश्ट दिक्खे दे और उ'नें बी हमेशा दूएं दी सेवा दी गै प्रेरणा दित्ती। क्या बात है। और मैं आखगा कि श्री भूषण कुमार जी अगर साढ़ा एह् लाइव कार्यक्रम दिक्खा करदे होन ते मैं उ'नेंगी नमस्कार करना कि क्या बेहतरीन संस्कार तुसें जेह्ड़े न ओह् श्री पुरुषोत्तम कुमार होरें गी दित्ते, जिंदे जीवन दे बिच कठिनाई ऐ, लेकिन अपनी कठिनाई भुल्ली चुके दे न लोकें दे दुख दिक्खियै, अपने जीवन दा दर्द जेह्ड़ा उसी भुल्ली चुके दे न लोकें दे दर्द दिक्खियै। एह् इक बड़ी बड्डी परिभाशा ऐ जिसी अज्ज अस सांझा करा करने आं। और मैं पुरुषोत्तम जी, मैं चाहगा कि कोई इक बेहतरीन सनेहा जेह्का ऐ, तुस साढ़े इसलै लाइव साढ़े दर्शक इस कार्यक्रम गी दिक्खा करदे न, कोई बेहतरीन सनेहा जेह्ड़ा ऐ समाज सेवा दी खातर देओ कि जीवन कि'यां जीना चाहिदा, किस तरीके दे कन्नै साढ़े जीवन दे केह् दायित्व न, केह् कर्तव्य न। मेरी जान डोगरी, मेरी शान डोगरी। संदीप खजूरिया होरें एह् जेह्ड़ा मंच बनाया, एह्दे उप्परा में अज्ज इं'दे बहुत सारे जेह्ड़े वीडियो दिक्खियां, इं'दे सनेह दिक्खे, तो इस चैनल दे माध्यम कन्नै जेह्ड़े समाज गी सर तुस शिक्षा देआ करदे ओ और इक महान जिम्मेदार जेह्ड़े समाज दे बिच, समाजिक जिम्मेदारियां समझने आह्ले लोकें गी तुस इस मंच उप्पर बुलाइयै, जेह्ड़े मैसेज जेह्ड़ा, सनेहा जेह्ड़ा ओह् सारे लोकें तोड़ी पजा दे, सारें कोला बड्डी सेवा सारे एह्दे बराबर कोई निं होई सकदी। इक ते तुस महान डोगरी दा प्रचार करा दे ओ और दूआ पूरे समाज गी इक, जिसी अस इंग्लिश बिच पॉजिटिव आखने, और इक बहुत गै अच्छा प्रेरणादायक जेह्ड़ा सनेहा तुस लोकें गी समाज सेवा दा देआ करदे ओ, एह्दे कोला दूआ कोई सनेहा निं होई सकदा। और थुआढ़ा गै मंच असेंगी बहुत अच्छा लग्गेआ कि तुसें जेह्ड़ा इस मंच उप्पर बड़े बड़े आदर्शवादी लोकें गी बुलाइयै और समाज गी अच्छा सनेहा दिंदे ओ। क्या बात है, एह् ते तुसें मान बधाया ऐ ग्रुप मेरी जान डोगरी, मेरी शान डोगरी दा। और मैं तुसेंगी सनाना चाहगा कि एह्दे इस मंच दे उप्पर पर्दे दे अग्गे ते मैं बैठे दा ऐ और सारे दे समक्ष इक चेहरा जेह्ड़ा ऐ ओह् संदीप खजूरिया ऐ, लेकिन एह्दे पिच्छे बड़े लोकें दा, क्योंकि इक बड़ा बड्डा इक, मैं आखां कि कार्यक्रम ऐ जेह्दे पिच्छे बड़े लोकें दा संजोग जेह्का ऐ, बड़ा लोकें दा इक संघर्ष जेह्ड़ा ऐ ओह् जुड़े दा ऐ। और सारे जने शेयर दे माध्यम दे कन्नै इक बेहतरीन तरीके दे कन्नै घर घर पजाने दे विच प्रयास करा करदे न, ताकि मां बोली डोगरी दी सेवा दे विच इक निक्का जेहा सेवा दा मौका जिस बी मिलदा ऐ ते कोई बी खुंझदा निं ऐ। तां गै इक सनेहा कार्यक्रम होऐ जां ग्रुप मेरी जान डोगरी, मेरी शान डोगरी दा कोई बी कार्यक्रम होऐ, ओह् कदें बी असफल निं होंदा ऐ। ओह्दे बिच तुं'दे जे लोकें दी प्रेरणा, तुं'दे लोकें दा मार्गदर्शन जेह्ड़ा ऐ, ओह् बड़ा बड्डा इक, मैं आखना कि भूमिका जेह्ड़ी ऐ, अपनी नभांदा ऐ। ते पुरुषोत्तम जी, मते सारे कमेंट्स जेह्ड़े न, इसलै तुं'दे इस कार्यक्रम गी दिक्खियै आए दे न, और मैं समझी सकना कि एह् ओह् लोक न जिनें लोकें दी बदौलत गै अज्ज साढ़ा एह् कार्यक्रम जेह्ड़ा ऐ, ओह् पूरे, मैं आखां कि साढ़े डुग्गर प्रदेश निं, पूरे भारत वर्ष दे विच पसंद कीता जंदा ऐ। ते घर घर शेयर दे माध्यम दे कन्नै इ'यै साढ़े दर्शक इसी कार्यक्रम गी पजांदे न। ते सारें कोला पैह्ले प्रीतपाल सिंह साहब साढ़े इस कार्यक्रम गी दिक्खा करदे न और तुं'दा स्वागत करा करदे न। और अस बी प्रीतपाल सिंह हुंदा मता मता स्वागत, मता मता सत्कार करने आं पेज मेरी जान डोगरी, मेरी शान डोगरी दे उप्पर। राजीव कुमार साहब साढ़े इस कार्यक्रम गी दिक्खा करदे न, लिखा करदे न, "माता पिता गुरु जी दा आशीर्वाद ऐ सिर्फ इस समाज सेवा दे पिच्छे जेह्ड़ी अज्ज के पुरुषोत्तम कुमार होर करा करदे न।" ते मैं आखगा कि सैहयोग ऐ पूरे इं'दे सैहयोगियें दा, इं'दे परिवार जनें दा, इं'दे गुरु जनें दा, जेह्दी बदौलत गै अपनी दर्द भुल्लियै लोकें दी दर्द दिक्खियै लोकें दी दर्द गी सुलझाने दा इक मौका मिलेआ ते खुंझे निं। अज्ज निरंतर लोकें दी दर्द बंडा करदे न पुरुषोत्तम कुमार होर। मता मता स्वागत ऐ राजीव कुमार जी दा। सुमित खजूरिया साहब, चेयरमैन ग्रुप मेरी जान डोगरी, मेरी शान डोगरी, मेरे बड्डे भ्रा, और मैं आखां कि सारे दा सारा कार्यक्रम उं'दी बदौलत गै शेयर होंदा ऐ, घर घर पुजदा ऐ और घर घर मां बोली डोगरी दा जेह्ड़ा परचम ऐ, ओह् उच्चा होंदा ऐ। ते मैं बड्डे भ्रा सुमित खजूरिया जी दा मता मता स्वागत सत्कार करना, तुं'दा स्वागत करा करदे न ग्रुप मेरी जान डोगरी, मेरी शान डोगरी दे उप्पर। खेमराज रैणा साहब साढ़े इस कार्यक्रम गी दिक्खा करदे न, लिखा करदे न, "ग्रेट पर्सनैलिटी।" कि पुरुषोत्तम कुमार होर इक बड़ी उच्च विचारें आह्ली पर्सनैलिटी न, जिनें निरंतर समाज सेवा करियै इक बेहतरीन बेहतरीन आयाम जेह्का ऐ ओह् स्थापित कीते दा ऐ। मैं खेमराज रैणा जी दा मता मता स्वागत, मता मता सत्कार करना। इक बड़ी बड्डी शख्सियत, बड़ा बड्डा नां और नेशनल अवार्डी मेरे बड्डे भ्रा सुदेश सुल्तानपुरी साहब। सुदेश सुल्तानपुरी साहब दी गल्ल करां तां मां बोली डोगरी दे बड़े बड्डे सेवक, जिंदी बदौलत एह् कार्यक्रम जेह्का ऐ, मैं आखां कि डोगरी दा अज्ज पूरे प्रांत प्रांत दे विच होआ करदा ऐ। डोगरी दे कार्यक्रम जेह्ड़े न, खास तौर दे उप्पर डोगरी दे उप्पर आधारित नाटक, जेह्दे विच बाबा जित्तो नाटक ने इंदे निर्देशन दे विच बड़ा बड्डा नांऽ कमाया। और अज्ज नेशनल अवार्ड जेह्का ऐ इ'नें हासिल कीते दा ऐ। मां बोली डोगरी दा बड़ा बड्डा आधार इक स्थापित करा करदे न, लिखा करदे न। इक बेहतरीन कार्यक्रम। अज्ज दे मेहमान हुंदा स्वागत ऐ बोलियें दे ग्रां च। कि जिब साढ़ा एह् जेह्ड़ा 108 बाईं दा जेह्ड़ा ग्रां ऐ, इस ग्रां दा इतिहास ऐ कि इत्थै 108 बां जेह्ड़ी ऐ निरंतर बगदी ऐ। और ओह् पानी जड़ी बूटियें दे कन्नै परिपूर्ण पानी जेह्का ऐ, ओह् इत्थां दे बसनीकें गी, आए दे मेहमानें गी जेह्ड़ा ऐ प्रदान करदी ऐ। बेहतरीन कमेंट कीता मेरे बड्डे भ्रा सुदेश सुल्तानपुरी साहब ने। मता मता स्वागत, मता मता सत्कार करना मैं। एह्दे कन्नै गै रामपाल शर्मा साहब, रामपाल शर्मा साहब दी मैं जिन्नी तारीफ करां उन्नी घट्ट ऐ। डुग्गर प्रदेश दे इक महान कवि, चड़वाल कठुआ दे बसनीक न और पल पल दे उप्पर कविता लिखने दे माहिर न। हर पल दे उप्पर इक बेहतरीन अक्खर जोड़ने दे माहिर न। लिखा दे न, "संदीप जी, तुसें गी ते पुरुषोत्तम होरें गी जन्माष्टमी दे ध्यार दियां मतियां मतियां मुबारखां और मता मता स्वागत ऐ रामपाल शर्मा हुंदा अज्ज दे इस कार्यक्रम दे विच।" ते मैं मता मता स्वागत करना रामपाल शर्मा जी दा। सुशील पराशर वशिष्ठ साहब, सुशील पराशर वशिष्ठ साहब, मैं गल्ल करां ते तुंदे अपने लांदर दे बसनीक ने और इक आदर्शवादी अध्यापक दे कन्नै कन्नै गै इक बेहतरीन समाज सेवक बी हैन। समाज दे विच बी इक बेहतरीन अपना कर्तव्य नभांदे न, लिखा करदे न। जन्माष्टमी दियां मतियां मतियां मुबारखां दोनें जनें गी और तुंदा मता मता स्वागत करा करदे न सुशील पराशर वशिष्ठ साहब। ते मैं मता मता स्वागत करना सुशील जी दा। राकेश कुमार साहब लिखा करदे न, "ग्रेट पर्सनैलिटी, आप दोनों को नमस्ते।" ते मैं मता मता स्वागत करना, नमस्ते ऐ राकेश कुमार जी तुसें गी और तुंदे सहयोग गी मता मता स्वागत करने आं। राहुल मंगोत्रा साहब लिखा करदे न, "ग्रेट सोशल वर्कर पुरुषोत्तम कुमार जी, तुंदा स्वागत करा करदे न राहुल मंगोत्रा साहब।" ओह्दे कन्नै गै मेरे बड्डे भ्रा और उधमपुर दे इक बड़े बड्डे समाज सेवक विजय कुमार मनहास साहब, विजय कुमार मनहास साहब जेह्ड़े कि साढ़े उधमपुर दे एक्स एमएलए स्वर्गीय श्री बालक राम जी उंदे सपुत्र न। और इक सनेहा कार्यक्रम गी, चाहे एह् मैं आखना कि देश दे कुसै बी कोने दे विच बैठे दे होन, उत्थुआं दा दिखदे न और मान बधांदे न साढ़ी आई दी शख्सियत दा, हौसला बधांदे न साढ़े हर इक कार्यक्रम दा, हर इक कार्यकर्ता दा। लिखा करदे न, "संदीप जी, अज्ज दे मेहमान जी दा इस एपिसोड दे विच आए दे बड़ा अच्छा कम्म करा करदे न, सच आखदे न, इंदे के कम्म गी कोई बी नेईं।" बड़ा जबरदस्त कमेंट लिखे दा ऐ कि इंदे कार्य दी कोई बी मिसाल नेईं ऐ, सिर्फ उसी इक अच्छी दिशा दस्सने दी लोड़ होंदी ऐ, जेह्ड़ी कि एह् बेहतरीन तरीके दे कन्नै पुरुषोत्तम होर दसदे न, इक बेहतरीन तरीके दे कन्नै लोकें दी पीड़ जेह्ड़ी ऐ उसी बंडदे न। इक बेहतरीन कमेंट जेह्ड़ा ऐ ओह् मेरे बड्डे भ्रा विजय कुमार मनहास जी ने तुंदे लेई कीते दा ऐ। मैं विजय कुमार मनहास जी दा मता मता स्वागत, मता मता सत्कार करना। रंजू गुप्ता जी, रंजू गुप्ता जी, रंजू गुप्ता जी दी गल्ल करां तां पिछले दिनें इ'नें इक बेहतरीन गीत जेह्ड़ा ऐ ओह् डुग्गर प्रदेश गी जेह्ड़ा ऐ दित्ता ऐ और मां बोली डोगरी दियां बड़ियां बड्डियां सेविकां न, उधमपुर दियां बसनीक न, लेकिन इसलै दिल्ली दे, साढ़ी राजधानी दे बिच अपने बच्चें दे कोल रौंह्दियां न, लेकिन उत्थै बी मां बोली डोगरी दा जेह्ड़ा ऐ परचम उच्चा करा करदियां, लिखा करदियां न। बड़े गै शैल सनेह दित्ते तुसें अज्ज युवा पीढ़ी गी, जेह्ड़े बी सनेह दित्ते न, इक बेहतरीन और मजबूत सनेह दित्ते न पुरुषोत्तम जी तुसें युवा पीढ़ी गी, एह्दे लेई तुंदा स्वागत करा करदियां रंजू गुप्ता जी। और रंजू गुप्ता जी दा मैं मता मता स्वागत, मता मता सत्कार करना। रमा गुप्ता जी, रमा गुप्ता जी मैं आखगा कि मेरे लेई ते प्रेरणा स्रोत न, क्योंकि मेरियां प्रिय अध्यापिका, जिंदे कोला दा निरंतर सिक्खने दा मौका मिलेआ बचपन थमां दा, इंदे कोला दा इक बेहतरीन ज्ञान जेह्का ऐ ओह् असेंगी मिलेआ। और पिछले दिनें इक सनेहा कार्यक्रम दे बिच इंदा साक्षात्कार अपने दर्शकें दे कन्नै सांझा करने दा बी मिगी सौभाग्य जेह्ड़ा ऐ ओह् प्राप्त होआ। ते सारें कोला पैह्ले ते मैं मैडम रमा गुप्ता जी गी शिक्षक दिवस दियां, जेह्ड़ा कि पिछले दिनें असें मनाया शिक्षक दिवस, ओह्दियां मतियां मतियां बधाइयां, मतियां मतियां मुबारखां दिन्ना और अपनी तरफ दा चरण वंदना जेह्ड़ी ऐ, क्योंकि मेरियां प्रिय शिक्षिका जी दे चरणें दे विच मेरी चरण वंदना ऐ। तुंदा मता मता स्वागत, मता मता सत्कार ऐ। लिखा करदी ऐ, "Salute to both of you, God bless both of you, both are inspiration for the society." कि सोसाइटी दे लेई इक मिसाल न तुस, सोसाइटी दे लेई इक बेहतरीन तरीके दे कन्नै तुस अपनी इक सोच रखा करदे ओ। तुंदे कोला बड़ा कुछ सिक्खी सकदी ऐ सोसाइटी, समाज तुंदे कोला दा बहुत कुछ सिक्खी सकदा ऐ। मैं एह्दे लेई कमेंट करियै जेह्ड़ा मान बधाया ऐ मैडम रमा गुप्ता जी ने, ओह्दे लेई मता मता स्वागत, मता मता सत्कार करना। रंजू गुप्ता जी परतियै लिखा करदी ऐ, "जन्माष्टमी दियां मतियां मतियां मुबारखां, मतियां मतियां मुबारखां तुसें गी बी और तुंदे पूरे परिवार गी। नमस्कार, हैप्पी जन्माष्टमी," लिखा करदियां न मैडम रमा गुप्ता जी। तुसें गी बी मतियां मतियां, तुंदे पूरे परिवार गी जन्माष्टमी दियां मतियां मतियां मुबारखां। ओह्दे कन्नै गै रामपाल शर्मा साहब परतियै लिखा करदे न, "दिव्यांग सेवा आश्रम दा तुस कम्म नभा करदे ओ।" मैं तुसें सनाया कि कविता दे कन्नै स्वागत करने दे विच माहिर न और पल पल दे उप्पर कविता लिखदे न, लिखा करदे न, "दिव्यांग सेवा आश्रम दा तुस कम्म नभा करदे ओ, निस्वार्थ सेवा करियै पुन्न कमा करदे ओ। कुसा कुसा दे भागे होंदा एह्का पुन्न कमाना, इयो सेवा कन्नै जानी ऐ, नेईं कुछ कन्नै जाना। मानव सेवा विच तुस अपना जीवन ला करदे ओ, निस्वार्थ सेवा करियै पुन्न कमा करदे ओ। कोई कोई बंदा गै एह्का पुन्न कमाई सकदा, मानव सेवा विच जिंदगी कोई कोई गै लाई सकदा। अपने नां दे मुताबक गै तुस कम्म करी जा करदे ओ, निस्वार्थ सेवा करियै तुस पुन्न कमा करदे ओ, निस्वार्थ सेवा करियै तुस पुन्न कमा करदे ओ।" क्या बेहतरीन कविता, और इक इक मैं आखगा कि अक्खर जेह्ड़ा ऐ ओह् तुंदे उप्पर आधारित लिखे दा ऐ, तुंदे कन्नै जुड़े दा अक्खर लिखे दा ऐ कि तुंदा नां बी जेह्ड़ा ऐ पुरुषोत्तम नां, अगर अस एह्दी परिभाशा दिखचै ते समर्पित नां ऐ। भगवान दा इक बड़ा बड्डा नां जेह्ड़ा ऐ ओह् तुंदे माता पिता ने तुसें गी दित्ते दा ऐ, ते उस्सै दे मैं आखना कि आधार दे उप्पर इक कविता जेह्ड़ी ऐ रामपाल शर्मा जी ने लिखी दी ऐ। एह्दे लेई मैं मता मता स्वागत करना और सल्यूट करना रामपाल शर्मा जी गी और उंदी लेखनी गी। मेरे मित्र, समाज सेवक और आदर्शवादी इक अध्यापक सुरिंदर सिंह साहब, मैं आखना कि बड़े गै बेहतरीन इंसान न, लिखा करदे न, "स्वागत है, दोनों को सल्यूट है।" पुरुषोत्तम जी, तुंदा मता मता स्वागत ऐ। ते सुरिंदर सिंह जी दी गल्ल करां तां एह् बी निरंतर समाज सेवा दे विच अपना समां लांदे न और हर इक दा जेह्ड़ा ऐ सैह्योग करियै अपना कर्तव्य नभांदे न। ते हून जिंदा मैं कमेंट पढ़न लगा ऐ ते ओह् कमेंट समाज सेवा दी इक बड़ी बड्डी परिभाशा ऐ। ओह् परिभाशा कि जेह्ड़ी जीवन दे विच तुंदे आह्ला लेखा गै कठिनाइयां झल्लियै साढ़ी डुग्गर दी इक ऐसी धी, इक ऐसी धी उस मां दी सेवा करा करदी ऐ कि जेह्ड़ी मां सारें दी आराध्य ऐ। आराध्य देवी मां देविका, मां देविका दी हत्थी सेवा करना और निरंतर ओह्दी सेवा दे विच अपना कर्तव्य नभाना, एह् इक सखांदा ऐ कि समाज सेवा केड्डा बड्डा साढ़ा जीवन गी इक बड्डा इक बदलाव देई सकदा ऐ। संतोष कुमारी जी उधमपुर दियां इक बड़ियां बड्डियां समाज सेविका, और मैं खासे तौर दे उप्पर इ'नेंगी इक नांऽ दित्ते दा ऐ डुग्गर दी धी। डुग्गर दी धी संतोष कुमारी लिखा करदी है, "संदीप सर नमस्कार, मेरी तरफ से बहुत बहुत प्रणाम और जन्माष्टमी की बहुत बहुत बधाई आपको, मेरी तरफ से बहुत बहुत बधाई।" ओह्दे कन्नै गै पुरुषोत्तम सर को भी मेरी तरफ से बहुत बहुत मुबारक। माता रानी आप पर हमेशा अपना आशीर्वाद बनाए रखें। जिस तरीके से आप निस्वार्थ भाव से काम कर रहे हो और कुशलता के साथ निरंतर ऐसे ही काम करते रहो। संतोष कुमारी जी दी मैं गल्ल करां तां इंदे कोला दा इंसान बहुत कुछ सिक्खी सकदा है कि निष्काम भाव दे कन्नै सेवा कि'यां कीती जंदी ऐ। खास तौर दे उप्पर अज्ज हर इंसान जेह्ड़ा ऐ, हर आदमी जेह्ड़ा ऐ, ओह् उत्थै मां देविका जरूर जंदा ऐ और कुछ शनान करने गितै जंदे न। मैं सारें गी एह् बी सनेहा देगा कि अस उत्थै जन्ने आं, असें उत्थां दी साफ सफाई दा जेह्ड़ा ऐ ओह् जरूर ध्यान रखना चाहिदा ऐ, क्योंकि ओह् सिर्फ और सिर्फ संतोष कुमारी जी दी जिम्मेवारी नहीं ऐ। अस उधमपुर दे रौह्ने आह्ले आं, साढ़ी आस्था दा केंद्र ऐ, सिर्फ उधमपुर दी निं, पूरे भारत वर्ष दी आस्था दा केंद्र ऐ, लेकिन खासी तौर दे उप्पर साढ़ी जिम्मेवारी ज्यादा बनदी ऐ, क्योंकि अस इत्थां दे रौह्ने आह्ले आं। एह्दे लेई अस उत्थै जाइयै गंदगी नेईं पाचै, ज्यादा कोला ज्यादा सफाई दा ध्यान रखचै और सैह्योग करचै संतोष कुमारी जी दा। ते मैं संतोष कुमारी जी दा मता मता स्वागत, मता मता सत्कार करना ग्रुप मेरी जान डोगरी, मेरी शान डोगरी दे उप्पर। ते पुरुषोत्तम जी, मते सारे कमेंट आए दे न ते मैं सारे कमेंट ते नहीं पढ़ी सकेआ, लेकिन जिंदे कमेंट नहीं पढ़ी सकेआ उंदे थमां माफी मंगना, लेकिन विश्वास दिन्ना इक इक कमेंट दा लिखियै जेह्ड़ा ऐ जवाब जरूर दित्ता जा। किन्ना प्यार तुसेंगी मिले दा? बहुत बहुत धन्यवाद जिनें लोकें इक प्रशंसा दे बिच कमेंट कीते न। अस ओह्दे काबल निं आं, लेकिन फिर बी बहुत बहुत धन्यवाद, क्योंकि काबल होंदा शरीरक रूप कन्नै अगर मजबूत होचै ते कुसै गी श्रमदान कन्नै, वायु बल कन्नै बी सहायता करी सकने आं, लेकिन अस कुछ निं करी सकदे। एह्दे आस्तै बड़ा बड़ा धन्यवाद सारे साथियों दा, जिनें इक प्रशंसा दे पात्र असेंगी समझेआ। पुरुषोत्तम जी, गल्ल करचै ते असें तुं'दा समां निं ज्यादा लैना ऐ, क्योंकि अस तुं'दी हर स्थिति गी समझी सकने आं, लेकिन इक दो सवाल तुं'दे कन्नै होर करना ऐ ते ओह्दे बाद असें अपने सारे डोगरी प्रेमियें कोला दा इजाजत लैनी ऐ। पुरुषोत्तम जी, स्पाइनल इंजरी, स्पाइन दी इंजरी, स्पाइन दी चोट दे कन्नै दुनिया दे बिच बड़े लोक ग्रस्त न, उ'नेंगी केह् सनेहा देना चांह्दे ओ? मैं आखना कि जीवन जेह्ड़ा ऐ ना, बड़ा कठिन होई जंदा ऐ, लेकिन अज्ज अस तुसेंगी दिखाने आं कि इक बड़ी बेबाक शख्सियत ओ तुस, अपनी परेशानी गी भुल्लियै साक्षात्कार अपना देआ करदे ओ। उ'नेंगी केह् सनेहा देना चांह्दे ओ तुस कि जेह्ड़े इस परेशानी दे कन्नै ग्रस्त न और कुसै जगह दे उप्पर बेहियै अज्ज अगर ओह् तुं'दा कार्यक्रम दिक्खा करदे होन ते तुस उ'नेंगी केह् आखना चांह्दे ओ? मैं स्पाइन दी इंजरी, जेह्ड़े रीढ़ दी हड्डी दे चोटी लोक न, मेरा इक सनेहा उं'दे बास्तै एह् ऐ कि चोट लग्गना सृष्टि दी रचना ऐ, परिवर्तन संसार दा नियम ऐ। अगर कर्म, अगर ईश्वर दी, मतलब अगर ईश्वर भगवान कदें कुसै कन्नै बुराई निं करदे, अपने कर्में दे अनुसार अगर असें भोगना ऐ जां वक्त समें जेह्ड़ा ऐ ओह् चलना ऐ और जिन्ने समें तक साढ़ा एह् जीवन ऐ ओह् चलाना ऐ, तो स्पाइन की चोट दी बिच तुस शरीरिक एक्सरसाइज करो और पूजा पाठ करो और शाकाहारी भोजन करो और योगाभ्यास, प्राणायाम जेह्ड़ा ऐ, प्राणायाम जरूर करो ते तुसेंगी इस शरीर दा जेह्ड़ा कश्ट ऐ ओह् बहुत सारा ज़्यादा घटी जाना। प्राणायाम जरूर करो, मेरा एह् मैसेज ऐ सारें गी। और जो होना है वो होना है, उसी कोई रोकी नहीं सकदा। ते इ'यै मेरा सनेहा ऐ कि प्राणायाम और पॉजिटिव सोच और शाकाहारी भोजन और एक्सरसाइज और समाज दे बड्डे लोकें दी मान सम्मान, माता पिता दा मान सम्मान और अपनी भाशा जेह्ड़ी ऐ ओह् बिल्कुल शुद्ध रूप कन्नै रक्खो, सारा समाज थुआढ़े कन्नै। क्या बात है, किन्ना बेहतरीन सनेहा दित्ता ऐ। और मानसिक तनाव बड़ा घोरदा ऐ। जिसलै इंसान इक कमरे, अज्ज तुस, मैं समझी सकना कि पंचैरी इक हरा भरा खेतर ऐ, जित्थां दे तुस बसनीक ओ, उत्थुआं दा निकलदे ओ, इक मैं आखना कि उत्थां दा इक बड़ा गै खूबसूरत माहौल अपने अंदर, मैं आखना कि लेइयै ते उ'नें लोकें तक पुजदे ओ कि जि'नेंगी दर्द ऐ, जि'नेंगी पीड़ ऐ, उ'नेंगी इक अपने इलाके दी खूबसूरती बी अगर सनांदे होगे ते उं'दे अंदर इक उमंग जागदी ऐ। हां, संदीप सर जी, इक सनेहा देना रेही गेआ मैं। जी। सारे लोक जेह्ड़े लाइव दिक्खा दे और जेह्ड़े बाद बिच बी इस वीडियो गी दिक्खन, 15, 16 और 17 सितंबर गी सारे जने साढ़े सांकरी बाबा दे मेले च औना। क्या बात। सारें दा बड़ा बड़ा स्वागत ऐ और मेले दी शोभा बढ़ानी और मेले, सांकरी बाबा दे मेले च औना। 15, 16, 17 इस्सै म्हीने दी तारीख जेह्ड़ी ऐ ओह् चेता निं भुल्लो। क्या बात है। और मैं आखना कि डुग्गर प्रदेश दी, पूरे भारत वर्ष दे विच बाबा संकरी जी दी जेह्ड़ी ऐ बड़ी बड्डी महानता जेह्ड़ी ऐ इसलै होई दी ऐ। और दूर दूर थमां दा लोक जेह्के न सांकरी मेला दे विच औंदे न, बाबा जी दे दर्शन करदे न और उं'दे जीवन दा कल्याण होंदा ऐ। और खूबसूरत वादी दिक्खने गितै मिलदी ऐ, केड्डी उच्ची धार ऐ। और मैं आखना कि हवा गै इक बेहतरीन हवा चलदी ऐ उत्थै, जेह्ड़ी कि जीवन गी इक बेहतरीन आनंद दिंदी ऐ। ते अपने पंचैरी दे बारे च कुछ सनाओ कि तुसें गी अपना पंचैरी, अपना लटियार दे कन्नै किस तरीके दा बचपन जेह्ड़ा ऐ उत्थै तुसें गुजारे दा, बचपन कैसा हा? बचपन बी सर संघर्षपूर्ण हा साढ़ा। मैं पिता जी दे बीमार होने दी बजह कन्नै, पढ़ाई बिच रौह्ने कन्नै असें मेहनत मजदूरी बी कीती दी। क्या बात। मैं 13 साल दी उम्र दे बिच मजदूरी करन गेदा, उस बेल्लै 7 रपेऽ ध्याड़ी मिलदी ही। 7 रपेऽ इक दिन दी मजदूरी मिलदी ही। ते मूंढे पर इक पत्थर चुक्के दा हा ते मेरा पैर स्लिप होआ, थल्लै हत्थ लग्गेआ ते थल्लै हत्थ लग्गेआ, उप्परा मूंढे परा पत्थर पेआ, मेरी उंगली कटोई। और एह् शायद 1988 दी गल्ल ऐ जां 99 दी गल्ल ऐ। और उत्थै टांका लग्गेआ, ओह्दा टांके दा धागा सर उस मजदूरी दे टैम दा अज्ज बी मेरी उंगली दे बिच ओह् धागा निं निकलेआ। ते उस तरीके दा जीवन जेह्ड़ा साढ़ा जीवन व्यतीत होआ। लेकिन जीवन बिच हंसना खेलना बी बड़ा अच्छा हा। जिस बेल्लै अपने गुरु जी दे घर गे, बड़ा अच्छा म्हौल था। ठीक ऐ, लेकिन परिवार बिच थोह्ड़ी उस बेल्लै आर्थिक स्थितियां नेईं और कुछ बमारियें दी बजह कन्नै साढ़ा संघर्षपूर्ण गै जेह्ड़ा बचपन रेहा। कोई शौक कोई खास रेह् हो? जी नेईं, शौक जेह्ड़े साढ़े सिर्फ इ'यै शौक था कि अस कुसै दी सहायता करचै। शौक एह् हा सर, जिस बेल्लै में ठीक, जिस बेल्लै चोट मिगी हाली 2 साल दे बाद लग्गी, 2014 च ते 2012 दी गल्ल ऐ सर, में चला करदा हा रस्तै ते अग्गूं दा इक बंदा आवा करदा हा, थल्ले दा इक कुत्ता आया, उ'नें कुत्ते गी मतलब पिच्छें करने आस्तै इक पत्थर लैता, उसी कुत्ते गी सुट्टना हा, थल्लै जमीन रोड च जेल्लै पत्थर चुक्कने गेआ कुत्ता उप्परा, कुत्ते ने छलांग लाई, ओह्दा नक्क पूरा खाइयै लेई गेआ सर। ठीक ऐ, ते उस बेल्लै उस म्हौल दे बिच कोई नेहा ओह्दा नक्क जेह्ड़ा ओह्दा पूरा पीस गै कड्ढी गेआ, खूनो खून होई दा हा। और उस बेल्लै में अपनी दकान खु'ल्ली छड्डियै, शामीं दा टाइम था, कुस बंद कीती, कुस ने करनी ही, ओह्दा नेईं दिक्खियै गड्डी च पाया और सिद्धा जम्मू मैडिकल कालेज लेता। जिस बेल्लै ओह्दा ऑपरेशन होआ, ओह् दोबारा बोलना चालना लगा और जिस स्थित अवस्था बिच आया ते मानसिक खुशी मिली। एह् साढ़े जिस बेल्लै साढ़ा शरीर ठीक था, उस बेल्लै बी साढ़े इ'यै शौक थे। और अगर असेंगी कोई मौका लग्गी जा कि कुसै इस चीज दी, इस टाइप दे कुसै किस्म दी अस सहायता करी ओड़चै, उस कोला बड्डा शौक साढ़ा कोई बी नेईं ऐ इस संसार। क्या बात, क्या बात है। और मैं समझी सकना कि अस ते पूरे तरीके दे कन्नै हष्ट पुष्ट आं, अस ते पूरे तरीके दे कन्नै संपन्न भी हैं। अस आर्थिक तौर दे उप्पर भी अगर संपन्न आं, ते फिर भी अगर साढ़े अंदर एह् जज्बा नेईं है, ते कुतै ना कुतै, कुतै ना कुतै कमी ऐ साढ़े अंदर, कुतै ना कुतै खामी ऐ साढ़े अंदर। अस जीवन दे उस कर्तव्य गी नेईं पहचानी पा करने आं कि साढ़े जीवन दे विच केह् लक्ष्य न, समाज दे प्रति साढ़े केह् दायित्व न। बड़ा बेहतरीन स्नेह जेह्ड़े न अज्ज पुरुषोत्तम कुमार होरें दित्ते न। पुरुषोत्तम जी, दो सवाल तुं'दे कन्नै होर करने, ओह्दे उपरांत क्योंकि तुसें गी ज्यादा खेचल असें नेईं करवानी ऐ, क्योंकि तुसें, अस समझी सकने आं कि इत्थै बौह्ना बी तुं'दे लेई इसलै दिक्कत भरा, तुस ज्यादा समां इक जगह दे उप्पर नेईं बेही सकदे ओ। इक दर्द मैं दिक्खी सकना कि किन्नी झल्लियै तुस इसलै मंच दे उप्पर बेहियै अपना साक्षात्कार करवा करदे ओ। ते हून जेह्ड़ा सवाल असें तुं'दे कन्नै करना ऐ, उस सवाल दे बिच आई जंदा मां बोली डोगरी। पुरुषोत्तम जी, अज्ज दा एह् कार्यक्रम इक सनेहा कार्यक्रम जेह्ड़ा तुं'दे कन्नै कीता, पिच्छे दे 145 भाग कीते। साढ़ा मकसद मां बोली डोगरी ऐ और मां बोली डोगरी साढ़ी पहचान ऐ। असें डुग्गर दे विच जन्म लैते दा, डुग्गर प्रदेश दा कण कण जेह्ड़ा मिट्टी दा ऐ, ओह्दे अस कर्जदार ऐ। लेकिन कुछ लोग डुग्गर दे विच, डुग्गर प्रदेश दे विच गै रेहियै मां बोली डोगरी कोला दा पर्दा करदे न। ओह् खासे तौर दे उप्पर डोगरी बोलने च शर्म करदे न, अपने बच्चें गी डोगरी बोलने थमां दा छिंडै रखदे न। केह् आखना चांह्दे ओ? क्योंकि तुस अज्ज बेहतरीन डोगरी बोला करदे ओ, तुं'दे कोल चाहे कोई बड्डी शख्सियत औंदी ऐ, चाहे कोई निक्की शख्सियत औंदी ऐ, अस दिक्खने आं कि संबोधन तुं'दा शुरुआती जेह्ड़ा डोगरी दे बिच होंदा ऐ, लेकिन अगर एह् जिस बी भाशा दे बिच गल्ल करनी पवै ते तुस करदे ओ, लेकिन डोगरी जेह्ड़ी ऐ तुं'दे लेई सर्वोपरि ऐ। केह् आखना चाहगे तुस पूरे डुग्गर प्रदेश दी मां बोली डोगरी दे लेई? सर, एह् चीज में पैह्लें बी थोह्ड़ी जी बोली ही। अस महाराज जिस बेल्लै गड्डी च बौंह्दे हे, अज्ज कोला 2-3 साल कोला पैह्लें, ते जेह्ड़े नौजवान साथी ड्राइवर गड्डियां चलांदे हे, पंजाबी गाने लाए दे होंदे हे, असें आखना, "बेटे, डोगरी गीत सना कोई", ते उ'नेंगी शर्म आंदी ही सनाने गी। सर, उ'ऐ बच्चे अज्ज 3 साल दे बाद कुसै बी गड्डी च अगर कोई म्यूजिक बज्जा दा, रस्तै बज्जा दा, डोगरी गै बज्जा दा। पिछले 5 साल दे बिच इक इतिहासिक परिवर्तन जेह्ड़ा ओह् आया साढ़े जम्मू कश्मीर दे बिच, साढ़े डोगरें दे बिच। अज्ज डोगरी जेह्ड़ी सर, ओह् घर घर पुज्जी दी ऐ। और ओह्दे बिच बड्डा योगदान ऐ थुआढ़े नेह् जेह्ड़े डोगरी दा प्रचार करा दे, तुस इक चैनल दे माध्यम कन्नै करा दे, इक महान हस्तियें दे माध्यम कन्नै करा दे, और कुछ गायक न जेह्ड़े ओह् अपनी गायकी दे माध्यम कन्नै करा दे, कुछ लोक कलाकार न कलाकारी दे माध्यम कन्नै करा करदे। लेकिन अज्ज डोगरी जेह्ड़ी ऐ ओह्, में आखना कि जेह्ड़े अज्ज जन्म जि'नें बच्चें दा होआ दा, उ'नेंगी डोगरी जेह्ड़ी मतलब आवा दी, एह्दे च हून ज्यादा मैसेज आखने दी जरूरत निं ऐ कि डोगरी साढ़ी लुप्त निं, हून साढ़ी विलुप्त निं होआ दी, साढ़ी मतलब इक उसी नई दिशा मिला दी और रोशनी मिला दी डोगरी गी, और डोगरी दिन दिन जेह्ड़ी ओह् अग्गें बधा दी। औने आह्ले टैम तुसेंगी, ओह् टैम था पिछला कुछ इक 10, मतलब इक समां हा, 10 साल दा समां हा, इक सदी ही जेह्दे च साढ़े लोक, डोगरे लोक पंजाबी सुनदे। ओह् सदी तौली गै औने आह्ली ऐ कि पंजाबी लोक जेह्ड़े डोगरी सुनङन। एह्दे आस्तै बहुत मेह्नत ऐ युवा साथियें दा, बहुत सारा रामनगर दे कलाकार न, अपने रामबन दे कलाकार न, किश्तवाड़ दे कलाकार न, पंचैरी दे कलाकार न, रियासी दे कलाकार न, जम्मू दे कलाकार न, बहुत सारे कलाकार जेह्ड़े ओह् इक युवा साथी च उभरे न और डोगरी दा जेह्ड़ा सनेहा घर घर पजा करदे। एह्दे आस्तै डोगरी दी हून असें चिंता करने दी जरूरत निं ऐ, क्योंकि थुआढ़े नेहियां शख्सियत जेह्ड़ियां ओह् जिम्मेवारी लेई दियां कि असें डोगरी दा इक बहुत अच्छा प्लेटफार्म उप्पर लेइयै जाना अपनी डोगरी भाशा। क्या बात! और बेहतरीन सनेहा दित्ता ऐ कि कर्तव्य सिर्फ, मैं आखना कि बड्डे बड्डे साहित्यकार बड़ा कम्म करा करदे न, गायक कम्म करा करदे न, मते सारे लोक करा करदे न। साढ़ा बी परिवार च बेहियै कुछ कर्तव्य बनदा ऐ, जरूर अपने बच्चें गी डोगरी सखाओ। अस कुसै भाशा विशेष दा जेह्ड़ा विरोध नेईं करदे, मतियां थमां मतियां भाशां सिक्खनियां चाहिदियां, क्योंकि उं'दे कन्नै इंसान दा जीवन जेह्ड़ा संवरदा ऐ। लेकिन जिसलै सर्वोपरि रक्खने दी गल्ल आवै, उसलै अपनी मां बोली डोगरी रक्खनी ऐ और अपने बच्चें दा जेह्ड़ा जीवन दा लक्ष्य ऐ, ओह् मां बोली डोगरी कन्नै साधना, ताकि उं'दा इक बेहतरीन भविष्य जेह्ड़ा ऐ, ओह् बनी सकै। ते हून इक निक्की जेही भेंट जेह्ड़ी ऐ साढ़े रामपाल शर्मा जी, जेह्ड़े कि इक प्रसिद्ध कवि, जिंदी कविता तुसें दिक्खी ऐ कि तुंदे साक्षात्कार दे उप्पर आधारित कविता लिखियै उ'नें कमेंट कीते दा हा, उंदी तरफ दा इक निक्की जेही भेंट, इक ऐसा चरित्र रामायण दे विच, ओह् चरित्र जिसने दस्सेआ ऐ कि जीवन दे विच मेहनत जेह्ड़ी ऐ कदें बी असफल नहीं होंदी, अगर ईमानदारी दे कन्नै कीती जा, ईमानदारी दे कन्नै इंतजार कीता जा, ओह् बी कदें असफल नहीं होंदा ऐ। मां शबरी, मां शबरी जेह्ड़ी कि बड़ी बड्डी परम भक्त भगवान रामचंद्र जी दी, जि'नें कि भगवान रामचंद्र जी दे इंतजार दे विच बचपन थमां दा बुढ़ापे तक दा समां लाई ओड़ेआ। लेकिन इक समां ओह् आया कि भगवान चलदे चलदे उंदे आश्रम दे विच आए और उ'नेंगी दर्शन दित्ते। उस चरित्र दे उप्पर, मां शबरी जी दा चरित्र डोगरी दे विच लिखियै इक किताब जेह्ड़ी ऐ डुग्गर प्रदेश गी दित्ती। और क्या बेहतरीन अक्खर, क्या बेहतरीन डोगरी भजन जेह्ड़े न इस कताब दे विच रामपाल शर्मा जी ने लिखे दे न। उंदी तरफ दा एह् मां डोगरी जी दे, मां डोगरी दे विच लिखी दी मां शबरी जी दे चरित्र दे उप्पर आधारित कताब जेह्ड़ी कि इसलै तुस दिक्खा करदे ओ, मां शबरी, एह् तुसें गी भेंट ऐ रामपाल शर्मा जी दी तरफ। बहुत बहुत धन्यवाद संदीप जी थुआढ़ा। ते एह् महान शख्सियत जेह्ड़े रामपाल शर्मा जी होर, गांव चड़वाल, तसील हीरानगर दे। अगर साढ़े, अस इक, साढ़ा विचारधारा अगर अच्छी होग और साढ़े कर्म अगर अच्छे होङन ते इंदे दर्शन जरूर करगे। रामपाल शर्मा हुंदे कुतै ना कुतै जरूर मिलगे। और इ'नेंगी बहुत बहुत बधाइयां न, बड़ियां बड़ियां मुबारखां न कि जेह्ड़ी तुसें कताब जेह्ड़ी ऐ, एह् मैगजीन जेह्ड़ी ऐ, ओह् साढ़े तक पजाई ऐ। बहुत बहुत धन्यवाद थुआढ़ा। क्या बात है। ते रामपाल शर्मा जी इक बेहतरीन तरीके दे कन्नै मां शबरी जी दे चरित्र गी दिक्खियै अभिभूत होइयै जेह्ड़ा ऐ तुंदा स्वागत करा करदे न पुरुषोत्तम कुमार जी, प्रसिद्ध समाज सेवक। ते पुरुषोत्तम जी, हून आखिरी सवाल इक सनेहा कार्यक्रम दा तुंदे कन्नै कि ग्रुप मेरी जान डोगरी, मेरी शान डोगरी, इक सनेहा कार्यक्रम दे विच अज्ज 146 भाग करी चुकेआ। 145 भाग डुग्गर प्रदेश दी बक्ख-बक्ख हस्तियें दे कन्नै, जिनें मां बोली डोगरी दा परचम उच्चा करियै जां समाज सेवा दे खेतर दे विच अपना कर्तव्य नभाइयै जेह्ड़े केह् आखदे अपना बेहतरीन कार्य करा करदे न, उ'नेंगी इस मंच दे उप्पर लेइयै आया, उं'दे जीवन दा साक्षात्कार जेह्ड़ा ऐ अपने दर्शकें तक पजाने दा प्रयास कीता। ते 146वें भाग दे विच अज्ज असें तुं'दे जीवन दा संघर्ष जेह्ड़ा ऐ, उसी खंगालने दा प्रयास कीता, उसी अपने दर्शकें तक्कर पजाने दा प्रयास कीता। तुसें गी साढ़ी एह् पैह्ल, साढ़ा एह् प्रयास कैसा लग्गा, जरूर अपने अक्खर जेह्ड़े न, ओह् ग्रुप मेरी जान डोगरी, मेरी शान डोगरी और इक सनेहा कार्यक्रम दे लेई रक्खो। संदीप जी, मेरे कोल कोई शब्द निं हैन इस चीज दी सराहना करने आस्तै कि ग्रुप मेरी जान डोगरी, मेरी शान डोगरी दे माध्यम कन्नै जेह्ड़ा तुस समाज गी इक प्रेरित करा करदे ओ, शिक्षित करा करदे ओ और इक बिल्कुल सकारात्मक जेह्ड़ी सोच जेह्ड़ी ऐ ओह् अपनी फैला करदे ओ मां डोगरी दी सेवा वास्तै, एह्दे वास्तै कोई शब्द निं हैन। और बहुत, बहुत, बहुत दिल दी गैहराइयें कन्नै थुआढ़ा धन्यवाद कि तुस इस डोगरी मां दी सेवा आस्तै जेह्ड़ी ऐ ओह् हर दिन लग्गे दे ओ। क्या बात है, बेहतरीन और बड़े गै मजबूत अक्खर जेह्ड़े न तुसें ग्रुप मेरी जान डोगरी, मेरी शान डोगरी दे इक सनेहा कार्यक्रम दे लेई रक्खे न। और अस बी तुसें विश्वास दिन्ने आं पुरुषोत्तम जी कि एह् कारवां जेह्ड़ा ऐ निरंतर चलदा रौह्ग और साढ़ा बी अगर सैह्योग कदें सार्थक होई सकग, तुसें गी जरूरत मसूस होग ते तुस जरूर असेंगी दस्सी सकदे ओ। अस कोशिश करगे कि जो रसग बनसग, अस प्रयास करगे कि तुं'दा सैह्योग, तुं'दे माध्यम दे कन्नै उ'नें लोकें दा सैह्योग करचै जेह्ड़े लोक इंतजार करदे न कि कोई ते है जेह्ड़ा साढ़ा सपना जेह्ड़ा ऐ उसी साकार करी सकदा ऐ। ते हून इ'नें अक्खरें दे कन्नै गै पुरुषोत्तम जी लैने आं इजाजत अपने सारे डोगरी प्रेमियें कोला दा। अगले भाग 147 दे बिच कोई होर शख्सियत, कोई होर हस्ती जिसने मां बोली डोगरी दा परचम उच्चा करियै जां डुग्गर प्रदेश दे बिच किसे किस्म दी समाज सेवा देइयै जेह्ड़े अपना कर्तव्य नभा करदे होङन, ऐसी शख्सियत गी इस मंच इक सनेहा कार्यक्रम दे बिच लेइयै औगे, उं'दे जीवन दा संघर्ष, परिश्रम, मेहनत तुं'दे कन्नै सांझी करगे। ओले तक मिगी संदीप खजूरिया गी और इक बेहतरीन शख्सियत, प्रसिद्ध समाज सेवक पुरुषोत्तम कुमार शर्मा जी गी देओ इजाजत। जय हिंद, जय डुग्गर, जय मां बोली डोगरी।